श्री बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। सुन के मोर गोहार दाई, आबे दाई मोरे अंगना वो। सुरीला सजा दे सभा माया के, आबे दाई मोरे अंगना वो। सुरीला सजा दे सभा माया के, आबे दाई मोरे अंगना वो। प्रेम से बोलिए शारदे मैया की जय। हे शारदे मैया, परों तोरे पैया। सुर सरगम के देवैया मैया, वीणाधारी मोर मैया। हो वीणाधारी मोर मैया। प्रेम से बोलिए शारदे मैया की जय। हे शारदे मैया, परों तोरे पैया। हे शारदे मैया, परों तोरे पैया। सुर सरगम के देवैया, वीणाधारी मोरे मैया। हो, वीणाधारी मोरे मैया। हे शारदे मैया, परों तोरे पैया। हे शारदे मैया, परों तोरे पैया। सुर सरगम के देवैया मैया, वीणाधारी मोर मैया। ओ, वीणाधारी मोर मैया। हे शारदे मैया, परों तोरे पैया। ये दुनिया के नर नारी मन सुंदर गीत लगावत हे। जय हो, जय हो हे शारदे मैया, जय हो, जय हो हे माँ। तोर कृपा हे वीणा बजैया पार कोनो जात हे। जय हो, जय हो हे शारदे मैया, जय हो, जय हो हे माँ। ये दुनिया के नर नारी मन सुंदर गीत लगावत हे। तोर कृपा हे वीणा बजैया पार कोनो जात हे। सुर ला सजा दे सभा माया के, सुर ला सजा दे सभा माया के, राग रागनी के देवैया। वीणाधारी मोरे मैया, हो, वीणाधारी मोरे मैया। हे शारदे मैया, परों तोरे पैया। हे शारदे मैया, परों तोरे पैया। सुर सरगम के देवैया, वीणाधारी मोर मैया। ओ, वीणाधारी मोर मैया। हे शारदे मैया, परों तोरे पैया। नाही मनखे हा दाई, छइहां तोरे पाथे। सुन के मोर गोहार ला दाई, सुन के मोर गोहार ला दाई, बिगड़ी मोर बना दे। सुर अउ ताल सजा दे हो, वीणा धारे मोर मैया। हे शारद मैया, परौं तोर पैया। हे शारद मैया, परौं तोर पैया। तोरे सरगम के देवैया, वीणा धारी मोर मैया। ओ, वीणा धारी मोर मैया। ओ, वीणा धारी मोर मैया। ओ, वीणा धारी मोर मैया। वीणा धारी मोर मैया। प्रेम से बोलिए शारदे मैया की जय। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि। भगति जैसो नाथ नहीं, भरत सो भ्रात नहीं, सिय असि न मात तिहि लोक कहूँ और है। सबरी सो प्रेम नहीं, लक्ष्मण सो नेम नहीं, हनुमत सी न सेवा, साधु सिरमौर है। भारत सो देश नहीं, राम सो राजेश नहीं, वेद सो संदेश नहीं, सुग्रीव सी न दौर है। गंग सो न पानी, महादेव सो न दानी। गंग सो न पानी, महादेव सो न दानी। संत तुलसी के बाणी सी न बानी कहूँ और है। संत तुलसी के बाणी सी न बानी कहूँ और है। बोल सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान जी महाराज की जय। बोल गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। परमपिता परमात्मा, पारब्रह्म परमेश्वर, अखिल ब्रह्मांड के नायक, जगत नियंता, जगदाधार, सच्चिदानंद आनंद कंद, भगवान राघवेंद्र सरकार के असीम कृपा ले बहुत ही सुंदर पावन अवसर आप मन के पावन गांव, आदर्श गांव खुसरूपाली म रामचरित मानस गंगा के अविरल धारा बहाए बर जावत हे। उही गंगा म आप और हम सब ला सुंदर डुबकी लगाए के पावन अवसर मिले हे मोर दाई दीदी भाई बहिनी हो। तो ए गांव के जम्मो सियान मन, महतारी मन, जवान संगवारी मन, दीदी मन, नान नान लइका मन, आप सबो झन के पावन चरण कमल ला श्री राम नाम के दीप मानस परिवार, ग्राम चिद्दो, धर्मनगरी डोंगरगढ़ के लइका मन के डहर ले कोटिशः बारंबार प्रणाम, निवेदन ला स्वीकार करत आवव। जो हमन ला समय मिले हवे रामचरित मानस गंगा की अविरल धारा में डुबकी लगाए के, हमन बड़भागी हन दाई, अउ आपो मन बड़भागी हो। ए तो आदमी के कई जनम के जब पुण्य जागथे ना दीदी, उही जीव ला राम कथा कहे और सुने के पावन अवसर मिलथे। हाँ, पुण्य पुंज बिन मिलहि न संता, सतसंगति संसृति कर अंता। अउ जेकर ऊपर भगवान के विशेष कृपा होथे, अति हरि कृपा जाहि पर होई, और पाँव देत यह मारग सोई। तो आपो मन के ऊपर भगवान के कृपा हे, आप मन के पुण्य जागे हे, संगे संग हमरो मन के पुण्य जागे हे, भगवान के कृपा बनिस, तब कहाँ डोंगरगढ़ चिद्दो ओतिक दूर ले चल के आप मन के गांव में आए हवन, अउ आप मन के दर्शन ला सुंदर पाए हवन, और मानस गंगा में डुबकी लगाए के सुंदर अवसर पाए हवन। ये बड़भागी हो आपो मन, अउ बड़भागी हन हमू मन। तभे कनो संत कथे मोर दीदी हो, चांद ना चमके तो ओ रात ना होती, चांद ना चमके तो ओ रात ना होती, पानी ना बरसे तो बरसात ना होती। और सच कहता हूँ मेरे बहना, आपके गांव में ऐसा मानस मंच ना सजते तो आपका और हमारा मुलाकात ना होती, आपका और हमारा मुलाकात ना होती। ये बड़भागी हो आपो मन ह। हाँ, ये जीव के कई जनम के पुण्य जागथे ना, उही जीव ला राम कथा कहे सुने के अवसर मिलथे दाई। हाँ, हाँ। नहीं तो देखो, संसार के हर चीज आदमी ला मिल सकथे, है नी? सुत दारा और संपत्ति पापी के घर होय, सुत दारा और संपत्ति पापी के घर होय, संत समागम हरि कथा ओ तुलसी दुर्लभ दोय। मनखे ला सुंदर नारी, सुंदर नारी जइसने खोजही तइसने मिल जही। आज्ञाकारी बेटा और संपत्ति का अंबार, ये पापी से पापी मनखे ल घलो मिल जथे। लेकिन बाबा तुलसी ने कहा है, संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। ये जो चीज संसार में दुर्लभ है, जेकर पुण्य जागथे और भगवान के कृपा होथे ना, उही जीव ला राम कथा कहे और सुने के पावन अवसर मिलथे। एखर तो कहि सकत हन ना, आपो मन के पुण्य जागे हे, हमरो मन के पुण्य जागे हे, तब डोंगरगढ़ चिद्दो ले चल के आप मन के गांव में आए हवन अउ राम कथा रूपी गंगा में डुबकी लगाए के सुंदर पावन अवसर पाए हवन। तो आप मन से मोर निवेदन ये है, प्रसन्न मन से कथा ला सुनिहा, खुश चेहरा से, मुस्कुराते चेहरा से। प्रकृति में हरियाली जरूरी है, तो जीवन में खुशियाली जरूरी है। अउ दीदी मन से, मोर बहिनी मन से निवेदन है, कथा ल थोड़ा ध्यान लगाहू ना, तब आनंद आही दीदी। है नी, बेटी मन पढ़े लिखे मन बइठे हो बढ़िया से, अउ जइसे गुरु से प्रसाद मिलही बांटे के प्रयास करहूँ, अथक मोर इच्छा रही कि आप मन के बुद्धि में कम से कम कथा ह खुसरे, है नी भाई? तो प्रकृति में हरियाली जरूरी है और जीवन में खुशियाली जरूरी है, और हाथ में मोबाइल जरूरी है, तो ओठों पे स्माइल जरूरी है, ओठों पे स्माइल जरूरी है। जोरदार ताली बजा ले लो। एक बात कहो, देखो दीदी, हर दर्द की दवा नहीं मिलते दवाखाने में। सही बात है, है नी? जब मैं बात बोलूँ ना, तो आप मन ला वाह वाह कहे ल पड़ही, है नी? हर दर्द की दवा नहीं मिलती दवाखाने में, है नी भाई? हर दर्द की दवा नहीं मिलती दवाखाने में। मेरी कुछ गम चली जाती है मेरे बहना, वो आपके मुस्कुराने में, कुछ गम चली जाती है तो आपके मुस्कुराने में। मुस्कुराहट जीवन में जरूरी है। आज आदमी के जीवन से मुस्कुराहट खतम हो गे, हृदय से शांति खतम हो गया है। भौतिक साधन की चकाचौंध में, भागा दौड़ी जीवन में आज आदमी व्यस्त है। कहाँ कोन ला राम कथा कहे और सुने के फुर्सत मिलथे ना। अउ हमन ला अयोध्या कांड द्वितीय सोपान रामचरित मानस के 241 नंबर दोहा म चर्चा करना है दीदी। हाँ, एमे बाबा तुलसीदास लिखे हे, मिली सप्रेम रिपुसूदनहि, केवट भेंटहूँ राम, भूरि लाय भेंटे भरत, लछिमन करत प्रणाम। बहुत गहरा विषय है ये। रामचरित मानस के अयोध्या कांड मध्य है। बाबा तुलसीदास अउ जम्मो संत ही किहिस बाल के आदि, बाल के आदि मने शुरू, बाल के आदि, अयोध्या के मध्य अउ उत्तर के अंत, अउ तीनों ला जो जान डरिस, वो हवे संत। तो मैं संत नो हूँ दादा, आपे मन के बीच में कलिकाल के हवा में जियत मनखे, लेकिन गुरु से मिले प्रसाद ला आप मन के बीच बांटे के प्रयास करहूँ। ये दोहा के मूल भाव लिखथे, भगवान राम प्रेम से शत्रुघ्न से मिलथे, फिर केवट से निषाद राज से मिलथे, लक्ष्मण भाई भरत से मिलथे। कहाँ के बात है? बोले चित्रकूट के बात है। चित्रकूट है नी? तो आवव, चित्रकूट में जाए के पहले आप और हम सब पहले मानस कथा ला मंथन करन, चिंतन करन। वास्तव में रामचरित मानस कथा हमला दिशा का देना चाहत हे मोर दाई दीदी, मोर भाई भैया, है नी? बहुत बढ़िया बात है। ए राम के नाम ह दुए अक्षर के हे दीदी, है नी बेटी? दू अक्षर है नी वो, रा अउ मा। त दू अक्षर में राम है, दू अक्षर में सारी दुनिया है, है नी? दू अक्षर में सारी दुनिया है, इसलिए कह सकता है सारी दुनिया राम का ही रूप है। पूरा राम के रूप है। बोले कइसे? ए बइठे हस तेला का कथे? भूमि, है नी? ए पीथस तेला का कथे? पानी। दू अक्षर में है। बइठे हस ते भूमि है, ए पियत हस ते पानी है, है नी? अभी हमन ला प्रकाश देवत हे ते का ए ते? सूर्य है। रात में प्रकाश देथे तेला का कथे? चंद्र है। दुए अक्षर में है नी, है नी? हाँ, भूमि है दू अक्षर में, पानी दू अक्षर में, हवा दू अक्षर में, सूर्य दू अक्षर में, चांद दू अक्षर में। अब एती ल छोड़ दे बाहर डहन ला, अउ भीतरौंधी ल देखबे ता, ए डहन ला देखबे ता, एला देह कथे, देह दू अक्षर में। अब देह के प्रत्येक अंग ला देख ले, एला सिर कथे दू अक्षर में, ए आँखी कथे दू अक्षर में, ए कान ह घलो दुए अक्षर में, ए नाक ह घलो दुए अक्षर में, मुंह दुए अक्षर में, ए पेट ह दुए अक्षर में, ए पीठ ह दुए अक्षर में, अउ भीतरी डहन जाबे त हड्डी ह दू अक्षर में हवे नहीं, अउ दिल ह, दिल वो दू अक्षर में है नहीं, दू अक्षर में दिल है। तो प्रत्येक चीज को अगर ढूंढा जाए तो दो से कहीं बाहर नहीं है। इसी का नाम ही दुनिया है और दुनिया में ही राम है, दुनिया में ही राम है। तो दो अक्षर के राम नाम में ना जाने क्या बल है, और नाम उच्चारण से ही धुल जाता सब मल है। दुए अक्षर के रा अउ मा हे दीदी। राम नाम के जाप से सकल पाप कट जाए, और जैसे रवि के उदय से तो अंधकार मिट जाए। कतको कटकट ले अंधियार रही, त बेर उठे तहन अंधियार भगा जाथे नहीं, त वो लउठी मारे लगथे, "भाग रे अंधियार हमर घर ले," अइसे कहिके, नहीं लगे ना। बस सूर्य उदय होते ही अंधियार भगा जाथे दीदी, ओला कुछ करे के जरूरत नहीं है। गजब दिन पहिली के बात है, ये हमर भारत देश में अंग्रेज मन के राज रिहिस कथे, हमन तो स्वतंत्र में जियत हन। ये हमर भारत देश कब स्वतंत्र होइस बेटी? आय? 1947 में। अच्छा, ये भारत देश ला आजाद करिस में ओकर काकर योगदान है वो? कौन आजाद करिस होही हमर भारत देश ला? हैं? कई स्वतंत्रता सेनानी होइस, लेकिन ये हमर भारत देश ला जो आजाद करिस ना, ये भगवान राम के नाम है दीदी। अंतर मन से सुने के प्रयास करिहौ, है नी? राम के नाम ही ये अंग्रेज मन ला भगाइस, अउ राम नाम के प्रभाव से जो अंग्रेज ला भगा है ना, वो महापुरुष ला हमर भारत में ओला राष्ट्रपिता के उपाधि मिले है। पढ़े लिखे बेटी मन बैठे हो, हमर भारत के राष्ट्रपिता कोन है? हैं? इंदिरा गांधी? हाँ, महात्मा गांधी। तो 10 रुपया इनाम दूहूँ बेटी, मंच ले आहूँ त। लेकिन वो डहन ले मोरो बर इनाम सकेल के रखबे, लिख लुखा के मोला देबे ना, तब तो वापिस दूहूँ मोला। है नी? महात्मा गांधी। अच्छा, गांधी जी ने अंग्रेज को भगाने के लिए कौन से बम के उपयोग करिस? बम के कोई गोली वोली चला है? बोले, का करिस? रघुपति राघव राजा राम और पतित पावन सीताराम। अंग्रेज को भारत देश छोड़ के भागना पड़ा, इसलिए गांधी जी के लिए किन्हीं संतों ने बहुत बढ़िया बात कहा, "वाह गांधी, तेरी नाम की चली आंधी।" अच्छा, एक बात बता मोर बेटी हो, दुनिया में सबले ज्यादा फोटो काकर है वो? सबले ज्यादा फोटो हे दुनिया में, दुनिया भर में। हवे नहीं, थैली में धरे धरे घूमत आदमी हे, चाहे जाने चाहे झन जाने। जतिक नोट हे तेम गांधी जी के फोटो हे नहीं। तब किसी संतों ने कहा, "वाह गांधी, तेरे नाम की चली आंधी।" गांधी जी जिंदगी भर घूमे एक लंगोट में, अंग्रेज मन ला भगा दिस राम नाम की चोट में। तभी तो आज बइठे हे मेरे बहना भारत सरकार की नोट में, वो भारत सरकार की नोट में। ये राम नाम की कमाल हे दीदी, हे नी? त मैं कहत हों, ए भारत देश ह, ए धरती ह, अंग्रेज के गुलाम से छुटकारा पागे, स्वतंत्र पागे, लेकिन यहू तो एक ठन शरीर हे का, यहू एक ठन देश हे, शरीर हे। बाबा कबीर ने कहा है, "धड़ धरनी कर एकई लेखा, जस भीतर तस बाहर देखा।" त ए धरती ह स्वतंत्र होगे, अउ ए धरती कहूँ अंग्रेज के गुलाम हे त बन जही? यहू ल स्वतंत्र करे लगही नहीं? ये जइसे हमर भारत में बड़े-बड़े लोकसभा हे ना, बड़े-बड़े मंत्रिमंडल बइठे हे, अइसे छोटकुन शरीर हे, ये लोकसभा हे। अब ये लोकसभा में ना बड़े-बड़े मंत्रिमंडल बइठे हे। छोटकुन बात बतात हों, ओखर बाद कथा में तो आप मन ला चलना चाहिए। बोले, "का-का मंत्री हे इहाँ, बतावव?" अच्छा, ये बता, हमर भारत के प्रधानमंत्री कोन हे अभी? हे नी? अच्छा, ये भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे, त ये शरीर के प्रधानमंत्री कोन हो सकत हे? ये शरीर के प्रधानमंत्री आत्मा, जेन ल प्राण कथन। जल्दी चलो, आत्मा जो हे प्रधानमंत्री हे, अउ मन ह ये राष्ट्रपति हे, मन ह राष्ट्रपति। ये खोपड़ी हे ना, खोपड़ी ये दे, ये ह मुख्यमंत्री हे। पहिली भूपेश बघेल रिहिस, अब विष्णुदेव साय, साय ओकर चलत हे। देवत हे नी 1000 रुपया हर महीना, दीदी मन खुश। हमन ला 2 रुपया नहीं मिले, तुमन ला 1000 रुपया मिलत हे। ये खोपड़ी जो हे ना, ये मुख्यमंत्री हे। अब ये खोपड़ी के भीतर में जो बुद्धि हे ना, वो शिक्षा मंत्री हे। हाँ, बुद्धि रही तभे त पढ़बे, हे नी? ये आँखी हे, दू ठन आँखी हे ना, ये विदेश मंत्री हे, दुनिया भर ला देखथे, दिल्ली, बम्बई, कलकत्ता, आगरा, ताजमहल, ये विदेश मंत्री। ये दू ठी कान, कान, ये दूरसंचार मंत्री हे, बुलेटिन समाचार सुबह से शाम तक सुनथे हे, सुनथे नहीं? कान ह, ते काकरो नाक ह सुनथे, कानेच ह सुनथे। ये दूरसंचार मंत्री हे। ये नाक जो हे ना, स्वास्थ्य मंत्री हे। सुगंध ल कोन लेथे? नाक ह। अउ दुर्गंध ल नाकेच ह लेथे। अच्छा सेंट आगे, क्या खुशबू है, अउ बसौना आगे त नाक कान ल मूंद दे। ये स्वास्थ्य मंत्री। ये जिभ्या, जिभ्या ना, ये सूचना प्रसारण मंत्री हे। हाँ, मिर्चा ल चाब के, ए हो, बड़ चुच्चुर हे। भाई, रसगुल्ला ल खाबे त, हाँ, बड़ मीठा हे वो। लार चुही जही आदमी के। ये सूचना देथे, खट्टा हे, मीठा हे, चुच्चुर हे। ये सूचना प्रसारण मंत्री। ये दो हाथ बनाया है भगवान ने ना, ये ह उद्योग मंत्री हे, कमा ले, जतका कमाना हे ततका, दान कर, पुण्य कर, सेवा कर, कोनो गिरे हे तेल उठा, हाँ, जइसने करबे तइसने पाबे, आज नहीं ते काली पाबे, फेर पाबे, हे नी? आमा लगाबे त आमा खाबे, बम्हरी लगाबे त कांटा गड़बे, गहूं बोबे त आटा पाबे, घर में बरोबर बूता करबे त बरोबर बांटा परबे, अउ कहूं कर गलती करबे त दू चार ठन चांटा खाबे। अरे जइसने करबे वइसने पाबे, जइसने करबे वइसने पाबे। ये उद्योग मंत्री हे दाई। ये दू पांव बना हे ना, पांव भगवान ह, ये परिवहन मंत्री हे। ये पांव के माध्यम से ते मंदिर जा सकत हस भगवान ला देखे ला, अउ इही पांव के माध्यम से ते मंदिरालय घलो जा सकत हस। गडर नाली में गिरे रहिबे जादा जमाबे ते। है नहीं? है नहीं? हाँ, ये परिवहन मंत्री है, उसका उपयोग करना आपके ऊपर निर्भर है। ये है परिवहन मंत्री। ये चमड़ी, ये दे, चमड़ी दिखत नहीं, ये सुरक्षा मंत्री है, है नहीं? ये चमड़ी हवे त शरीर बने दिखत है, कोई गोरा है, कोई काला है, वाह भगवान तेरा खेल बड़ा निराला है। अब ऐसे पक्का कलर में बना है भगवान ना, करिया जियत भर करिया रही, अउ गोरिया जियत भर गोरिया रही। हमर डोकरी दाई रहय ना, बिलई मुही रहय वो, वो घस घस के नहातिस साबुन में नहीं, तो नरियर बूच में, तोरई बूच में। अब आजकल तो अति बड़ बड़ प्लास्टिक के निकल गे हे गोड़ हाथ ला घसे बर। हाँ, त मैं कहत हूँ, बिलई ह कतनो घस घस के नहा ले, तरिया म जाही, मार नहाही, सीटी पार पार के। त ते बिलई ह पंड़री हो जाही, वो ह नहीं होय ना। ये सुरक्षा मंत्री है, है नहीं? और ये जो पेट है ना, ये खाद्य मंत्री, भारत सरकार के एफसीआई गोदाम, इहाँ सब हमा जथे, दार, भात, साग, आलू गुंडा, अनारकली, चमचम, ऐसे कोको, तेलपिया, चिंगरी, अंग्रेजी वाले बर अंग्रेजी, देसी वाले बर देसी, सब ये एफसीआई गोदाम है भारत सरकार के खाद्य मंत्री। माने इतनी बड़ी बड़ी मंत्रिमंडल रहने के बाद भी एकरे भीतरी अंग्रेज हे। वो अंग्रेज ला भगाना हे त तब ये शरीर घलो आजाद पाही, स्वतंत्र पाही, तब राम कथा में आनंद आही। वो अंग्रेज कोन कोन हे? काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार, ये अंग्रेज ला भगाना हे। इसलिए आप सबो झन से निवेदन हे, राम नाम की जयकारा जोरदार लगाना हे, राम नाम की जयकारा जोरदार लगाना हे। बोली राजा रामचंद्र की जय। बोल शंकर भगवान की जय। बोल हर हर महादेव। जइसने हर हर कहे ते सबके हाथ टंगा जाथे, है नी? दोनों हाथ ला टांग देव, जय बाबा रामदेव। है नी? जिंदगी की राहों में कभी खुशी और कभी गम होता है। जीवन की राहों में कभी खुशी और कभी गम होता है, और कथा में बैठ के ताली वही बजाता है बहना, जिनके दोनों हाथों में दम होता है, जिनके दोनों हाथों में दम होता है। आइए, हम चित्रकूट की यात्रा चलें। कहाँ? भगवान राम, लक्ष्मण और वैदेही जहाँ सीता हे, एती अवध ले भरत भैया, शत्रुघ्न, अवधवासी, जनकपुरवासी, गुरु वशिष्ठ, विश्वामित्र, जनक, जम्मो झन चित्रकूट की यात्रा और चित्रकूट में जावत हे। वास्तव में ये चित्रकूट की यात्रा हम जीवन की यात्रा है और इस जीवन की यात्रा को भजन करते करते आप और हम सब यात्रा करें और मुस्कुराते से चेहरा से यात्रा करें तो बोल आनंद आ जाएगा। बोल सियावर रामचंद्र की जय। एक भजन के संग आप मन के बीच पावन यात्रा ला शुरू करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। पानी रे पिए पियत भार ले। तैं भजन कर ले भैया, जियत भर ले। तैं भजन कर ले, तैं भजन कर ले दीदी, जियत भर ले। तैं भजन कर ले। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। अबिहान नइ हे तोर ठिकाना जी, अबिहान नइ हे। अबिहान नइ हे तोर ठिकाना जी, अबिहान नइ हे। अबिहान नइ हे तोर ठिकाना जी, अबिहान नइ हे। अबिहान नइ हे तोर ठिकाना जी, अबिहान नइ हे। अबिहान नइ हे तोर ठिकाना जी, अबिहान नइ हे। आए हवय तुन जाही पारे पारे। आए हवय तुन जाही पारे पारे। नइ हे ओकर मेर कोनो के चिन्हारे। नइ हे ओकर मेर कोनो के चिन्हारे। आए हवय तुन जाही पारे पारे। आए हवय तुन जाही पारे पारे। नइ हे ओकर मेर कोनो के चिन्हारे। नइ हे ओकर मेर कोनो के चिन्हारे। काले कोनो ला छोड़े नाही संगी। काले कोनो ला छोड़े नाही संगी। काले कोनो ला छोड़े नाही संगी। का तैं करबे बहाना संगी, का तैं करबे बहाना। नइ जाही। संग के संगवारी संग मा नइ जाही। बेटा ह लेग के मरघट मा सुताही। बेटा ह लेग के मरघट मा सुताही। हाँ, संग के संगवारी संग मा नइ जाही। संग के संगवारी संग मा नइ जाही। बेटा ह लेग के मरघट मा सुताही। बेटा ह लेग के मरघट मा सुताही। माटी के ओढ़ना, माटी के बिछौना। माटी के ओढ़ना, माटी के बिछौना। माटी के ओढ़ना, माटी के बिछौना, माटी होही मिल जाना। माटी होही मिल जाना। इहाँ नइये तोर ठिकाना जी, इहाँ नइये। इहाँ नइये तोर ठिकाना जी, इहाँ नइये। इहाँ नइये तोर ठिकाना जी, इहाँ नइये। आके तीरथ ले जाही घर भीतर ले। आके तीरथ ले जाही घर भीतर ले। तोर ये रोना नइ सुनही दिन भर ले। तोर ये रोना नइ सुनही दिन भर ले। हाँ, आके तीरथ ले जाही घर भीतर ले। आके तीरथ ले जाही घर भीतर ले। तोर ये रोना नइ सुनही दिन भर ले। तोर ये रोना नइ सुनही दिन भर ले। काकर शरण जाके तैं गोहराबे। काकर शरण जाके तैं गोहराबे। काकर शरण जाके तैं गोहराबे। ले तो तिही बताना। ले तो तिही बताना। इहाँ नइये तोर ठिकाना जी, इहाँ नइये। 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 अब इहाँ नइहे तोर ठिकाना जी, अब इहाँ नइहे। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। क्षणभंगुर जीवन की कलियां, कल प्रात को जान खिली न खिली। मलयाचल के शुच शीतल मन, सुगंध समीर चली न चली। कल काल कुठार लिए फिरता, तन नम्रहु चोट झिली न झिली। भज ले हरि नाम यरी रसना, ए अंत समय में हिली न हिली। बोले राजा रामचंद्र की जय। तो आवव, चित्रकूट के यात्रा, भगवान राम, लक्ष्मण, माँ जानकी ला 14 साल बनवास चित्रकूट में निवास करत भरत भैया मनाए बर जाथे। देखो दाई, ए अयोध्या हे त्रेता युग के बाद, अउ लड़ई झगड़ा ना सब दिन हे, अभी हे, अइसे बात नइ हे, लेकिन लड़ई झगड़ा म अंतर हे। अउ झगरा तीने चीज के हे, जर, जोरू अउ जमीन। एकर ले उपरहा नइ हे, हे नहीं? संपत्ति अउ नारी के दुनिया म दू झगड़ा हे भाई, अइसे कथे। अउ ओकरे झगड़ा हे, महाभारत के झगड़ा काइत के, संपत्तिच के अउ नारी के झगड़ा तो हे, हे नी? द्रौपदी ह दुर्योधन ल कहि दिस, "अंधरा के बेटा अंधरा।" होय होगे। शांति दूत बन के भगवान कन्हैया ह कौरव मन कर गिस, "भैया, तुमन जादा रखहू त रख लेव, लेकिन पांडव मन ल कम से कम ओकर पांच झन गुजारा करे के पुरतन तो दे दे।" नइ दिस गा, संपत्तिच के झगड़ा हे। अउ रामचरित मानस में भी अगर देखन, अयोध्या में झगड़ा संपत्तिच के, पंपापुर में बाली अउ सुग्रीव के बीच में झगड़ा होइस ते संपत्तिच के, संपत्तिच के झगड़ा दुनिया ल मारत दाई, अभी घलो अउ तभी घलो। हाँ, लेकिन संपत्ति के झगड़ा तो हे, लेकिन संपत्ति के लड़ई झगड़ा म अंतर हे। ये रामचरित मानस के भरत अउ राम के बीच के जो झगड़ा हे ना, संपत्ति के आय, आय बर, लेकिन एह ले बर नो हे, एह दे बर हे, हे नी? अउ आजकल के झगड़ा होथे ते ह संपत्ति ल ले बर हे। हाँ, भाई भाई म झगड़ा काबर होथे? ए अतिक ह मोर ए, अतिक ह तोर ए। हाँ, 4 अंगुर कहूँ परदा एक कन बाढ़ जाही नहीं, वो कोर्ट कचहरी चल जाही। अउ वो कथा सुनत हे, वह भरत अउ राम के मिलाप, माँ रो रो के महाराज घलो बतात हे, रो रो के सुनइया घलो सुनत हे। त मैं कथों, भरत अउ राम के मिलाप के कथा ल सुनत हस, अउ घर डहन जाके भाई भाई म कोर्ट कचहरी चलत हे, त एह बने बात ए ह, अइसने फबही का कथों। सुनत हस रामायण अउ घर में होत महाभारत। राम कथा ल सुन के राम कथा में आत्मसात होना ये जरूरी हे दाई। जीवन में सीखे के चीज हे एह। इसलिए किथे ना, ए बाबा जी रामचरित मानस लिखे हे त रामचरित मानस। हाँ, आदमी के चित्र के पूजा नइ होय, चरित्र के पूजा होथे। आदमी के चित्र के पूजा नइ होय, चरित्र के पूजा होथे। चरण के पूजा नइ होय, आचरण के पूजा होथे। कपड़ा के पूजा नइ होय, करम के पूजा होथे। भगवान राघवेंद्र सरकार वो करम करिस, मर्यादा में चलिस, एकर सेती भगवान राम ला मर्यादा पुरुषोत्तम कहिस। आज भगवान के नाम से दुनिया में ओकर पूजा होवत। आज तो घलो घरो घर राम हे, ए बेटा मन ह राम हे अउ बेटी मन ह सीता हे। त बेटा मन ह राम हे, त राम बरोबर हे का? ओ ह तो माता पिता के आज्ञा ल पालन करे बर 14 साल बनवास चल दिस राम ह। आज के राम मन ह दशरथ ल घर ले निकालत हे, है नी? दाई ददा ल निकालत नहीं। हाँ, वृद्धाश्रम भेज देथे, कई झन खाए पिए ल नी देवत हे, चार झन बेटा वाले घलो गलू गली रोवत हे, हैं? अउ नइ हे त उही दाई ददा ह बारा कुआं बांस डारत हे, लाखों रुपया खर्चा करत हे, भागवत करवात हे, बइगा कर जात हे, डॉक्टर कर जात हे, एक ठन तो दे दे भगवान, एक ठन तो दे दे भगवान। अउ देबे करिस, बने बने जम गे त बने, अउ नी जमी त तहन उही ह रोवत हे रात दिन, मत दे रहते तिही बने भगवान, अइसे ही के। त दूनों डहन ले भगवाने दोषी हे, देवत हे तभो अउ नी देवत तभो। सोचव जरा, ये रामचरित मानस के कथा हे दाई। हाँ, आज कथा ल सुनथन जरूर, लेकिन ओला गुनन नहीं हे। भगवान राम 14 साल आज्ञा पालन करे बर, माता पिता के मर्यादा पालन करे बर बनवास निकल गे। आज के लोग लइका मन ल ते ह दुकान जात रे सामान लाए बर, सक्कर जाबे बेटा, जा तो रे सगा हे कबे न, मैं नी जात रहंव। अउ जाबे करही तो 10 रुपया देबे तब जाही, नहीं त गाड़ी दे कथे। हव, पढ़ई लिखई में देखबे ठिकाना नहीं आज के लोग लइका मन, है नहीं? हव, पढ़ई लिखई छोड़ के घूमे गली खोर, एकरे सेती पढ़ई लिखई में हावे कमजोर। अउ खास करके बेटा मन, बेटी मन तो एकदम पढ़त हे, बीए, फाइनल, कॉलेज, कंप्यूटर सब। नोनी खोजे ल जाबे ना, तोर दिमाग चकरा जाही। 4 साल होगे, कई झन ला मिलत नहीं हे। हाँ, हमर गांव में एक झन हे, 4 साल होगे, जाबे ना खोजे बर, नी मिले। अउ काबर नी मिले? कारण उही हे ना। कहूँ कर जाबे नोनी देखे बर, नोनी बढ़िया ओ डहन ट्रे म पानी धर के आही, छूम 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 रेंगत, मस्त सलवार सूट पहिने बेटी। ओ इंटरव्यू लिही बेटी के, का नाम हे बेटी? सुनीता। काय पढ़े हस वो? बीए फाइनल। अउ का करत हस बेटी? कंप्यूटर चलात हूँ अभी बाबूजी, अइसे कही। एकर इंटरव्यू हो गे। अउ बाद में जब बेटा के इंटरव्यू लिही बेटी वाले मन, बाबू ह का पढ़े हे कही, त संग में जाय रबे ते सोचे लगथे, उही ल पूछ ना अइसे। का पढ़े हस बाबू? कही त 12वीं में दू घांव फेल अइसे। होत गे तहां लो, बीए फाइनल ल थोड़े लो, 12वीं फेल बर दे दिए। कहे के मतलब ये हे। हाँ, एकरे सेती पढ़ई लिखई छोड़ के घूमे गली खोर, एकरे सेती पढ़ई लिखई में हावे कमजोर, तहन जावत हे ट्यूशन की ओर। आज के लइका बिना ट्यूशन के पास नहीं होय। हमर जमाना में नहीं रहिस ट्यूशन फ्यूशन, वो जानबे नहीं करे काला ट्यूशन कथे। स्कूल ले जावन, आवन, बस्ता ल रखन, एक आध कन खेलन, तहन फेर पढ़न। अउ आप मन ल तो वह बिजली अंजोर में पढ़े ल मिलत, हमन तो चिमनी अंजोर में पढ़न, मुड़ी ल गड़ियावन ते चुंदी जर जाए। अइसे है नहीं भाई? तब कथे ना, पढ़ई लिखई ल छोड़ के घूमे खली खोर, एकरे सेती पढ़ई लिखई में हावे कमजोर, तहन जावत हे ट्यूशन के ओर। सूट बूट लगा हे, कसे हे टाई, अउ परीक्षा में फेल होगे, तहन कहत हे चीट नी फंसिस दाई। जोरदार ताली बजा देते हो इसे। त चीट मार के पास होही लइका ते पास होही हो दीदी वो। हैं? अब बेटी मन बढ़िया पढ़त हे, कहे के मतलब ये। मने जीवन में प्रेम होना जरूरी है, मने संपत्ति तो हो, लेकिन संपत्ति विपत्ति का कारण ना बने। अब आज संपत्ति में ही विपत्ति है। हाँ, पहली का जीवन कम संपत्ति रहे, लेकिन परिवार में प्रेम बक्का रहे। हव दीदी, कच्चा कच्चा घर रहे वो पहली, छानी के, टप टप चुहे बरसात में, कहूँ कर कटोरा ल टेका, कहूँ कर गंजी ला, कहूँ कर गिलास ला, तभो परिवार में बहुत प्रेम पक्का रहे। आज पक्का पक्का घर होगे दीदी, लेकिन परिवार में प्रेम कच्चा है। कहाँ प्रेम है? धन है पर सुख नहीं, भोजन है तब भूख नहीं, अउ बिस्तर है तब नींद नहीं। बड़े बड़े धनपति ल देखबे, ओकर नींद नहीं परे वो। है नी? रात दिन टेंशन है कथे। त तोला का टेंशन है? धन भरे है तोर करा। वो धने के मारे टेंशन है, ओला कहाँ करों, का करों, कोन ला देंव, का ले डरों, कार लेंव त हवाई जहाज हे, है नी? धन है पर सुख नहीं, भोजन है तब भूख नहीं। हाँ, खाए बर भरे है, भूख नहीं लगे। वो गोली मांग के खाही डॉक्टर ला, काबर? भूख नहीं लगत डॉक्टर साहब गोली, त गोली खा के भूख लगही त भूख है भैया, है नी? हाँ, बिस्तर है, नींद नहीं परे वो आदमी के, गद्दा नींद नहीं परे, कूलर पंखा सब है, नींद नहीं परे, करवट से करवट बदलत है। हाँ, धन है पर सुख नहीं, भोजन है पर भूख नहीं, बिस्तर है लेकिन नींद नहीं, अउ परिवार तो है लेकिन प्रेम नहीं, परिवार तो है लेकिन प्रेम नहीं मोर दीदी। अउ प्रेम कहाँ मिलही? ना प्रेम कोई बाजार में मिलने वाला चीज नहीं है, प्रेम कोई बाड़ी में उपजने वाला चीज नहीं है। अगर प्रेम हा बाड़ी में उपजतिस ना, त हमर मरार पटेल भैया मन हा एक कियारी में बोल देतिस, "जा रे, अतका म प्रेम बो दे, तहन बाजार में लेके बेचबे।" अइसे ही प्रेम कोई किराना दुकान में मिलने का चीज होता, तो पैसा धरा के भेजते, "जा बेटा, मोर बर 10 रुपया के प्रेम लेके लाबे रे।" अइसे ही नी मिले। प्रेम मिलने वाला चीज नहीं है। प्रेम न बाड़ी उपजे, प्रेम न हाट बिकाय, राजा परजा जो रूचे तो शीश दे ले जाय। प्रेम तो समर्पण की भाव होता है, प्रेम झुकने से मिलते हैं दाई। प्रेम को बाजार में नहीं मिले, कोई दुकान में नहीं मिले। अब यहाँ लिखता है, प्रेम मिलि सप्रेम रिपुसूद नहीं, केवट भेंटहु राम, भूरि भाय भेंटे भरत, लछिमन करत प्रणाम। प्रेम से होना चाहिए। भरत भैया से प्रेम से मिलथे भगवान राम। आज भाई भाई में प्रेम नहीं, हाँ, बाप बेटा में प्रेम नहीं, सास बहू में प्रेम नहीं, कहाँ दिखथे प्रेम? तो पहली केहेंव ना, पहले घर मन कच्चा रहय, अब प्रेम पक्का रहय। आज घर मन पक्का होगे, प्रेम कच्चा होगे। एक दूसरा से कहाँ तालमेल हे? घर में जाबे ना, एकर रामायण सुना तो बहुत बढ़िया बात हे। जब घर में जाबे ना, ये बड़े बड़े मोबाइल धरे हे बहू मन ह, ना ओला सास से बोलना हे, ससुर से बोलना हे, है नहीं? हाँ, उही मगन हे, टरकावत हे अपन, देखत हे सरका सरका के। डोकरी पानी मांगत, "नोनी, पानी देबे त बेटी।" ओकर आँखी त मोबाइल में गड़े हे, तो कोन पानी देवत हे? मर जन ते पियास में मर जबे ते। पानी लाने वाला नहीं है आज। प्रेम की कमी है जीवन में। और जीवन में जब प्रेम नहीं रही ना, तो जीवन में प्रेम नहीं है, तो बिना प्रेम का जीवन निरर्थक है दाई। हाँ, बिना प्रेम का जीवन निरर्थक है। आज वही केहेंव नहीं, हाँ, प्रेम कहाँ मिलत हे बोले? आज के बेटा बिहाव नहीं होय जब तक तोरे, अब बिहाव होई तहने भाई गे, बीबी रखो टीप टाप, दो के बाद फुल स्टॉप, हम दो हमारे दो, और डोकरी डोकरा ल मरने दो। कभी कहाँ प्रेम है आज दुनिया में? नहीं है दाई। से ये हमारे रामचरित मानस, ये मर्यादा ग्रंथ है, और ये मर्यादा ग्रंथ हमें दर्शाता है कि वास्तव में प्रेम जीवन में होना चाहिए। आज भाई भरत और राम में प्रेम देखव, है? 14 साल के बनवास, मात्र कैकेयी के कहने से भगवान राम 14 साल बनवास निकल जथे। भैया भरत घर में नहीं रहिस, ननिहाल में रहिस, ममा घर ले आइस भरत शत्रुघ्न दोनों। ई ममा घर ले आगे भरत शत्रुघ्न भाई, अउ लकठा में पूछत आगे कैकेयी ओकर दाई। बेटा पूछत हवंव रे, अउ मइके के सुख दुख ला बेटा पूछत हवंव गा। भरत कथे, ममा घर में जम्मो झन बने हवे दाई। भरत कहे लगिस, माँ, ममा घर सब झन बने हवे, नानी नना घलो हे, मामा मामी घलो हे, सब झन बढ़िया हे माँ। भरत कहे, ममा घर में सबो झन बने हवे दाई, कहाँ गे हे राम लखन सीता मोर माई? जल्दी बता दे माँ, ओ राम लक्ष्मण सीता ला देखे बिना मोर नैना तरसत हे दाई। ओ माँ सीता ला देखे बिना मोर आँखी तरसत हे माँ। ओ कहाँ हे राम, कहाँ हे लक्ष्मण, कहाँ हे माँ सीता वैदेही? ओला देखना चाहत हों। कैकेयी कहेस, बेटा भरत, जेन काम करेंव बेटा तोरे खातिर करेंव रे, जेन काम करेंव बेटा तोरे खातिर करेंव रे। अयोध्या के राजगद्दी बेटा तोर बर में मांगेंव, अउ राम लक्ष्मण सीता ला बन में रेंगायेंव। छाती दे के लड़े हवे मंथरा बिचारी, बेटा नइ भुलावंव रे, ओ मंथरा के गुन ला में ह नइ भुलावंव। अलहन बेटा घर में थोड़िकन आइस भारी, एक ठन अलहन आगे बेटा, राजा ह मर गे। थोड़िकन उही मेर पछतावंव, जादा नइ पछतावंव गा। सबो ला एक दिन जाना हवे दुनिया ले, जादा नइ पछतावंव। भरत कहिस, माँ, मोर लिए राजगद्दी, राम ल 14 साल के बनवास, ठउका बेरा में कुबरी मंथरा उही करा आथे। शत्रुघ्न कुबरी के कुबर में दो लात जमाइस, कहे, अउ मारंव तोला, घिरला घिरला के मारंव तोला का। भरत कथे, भैया शत्रुघ्न, झन मार। ए हमर मन के करम ए भैया, खोटहा करम लेके जनम धरेंव दाई, ए खोटहा करम लेके जनम धरे हों माँ। हे मोर, अगर मैं जनम नइ लेतेंव तो शायद राम के बनवास नइ होतिस, ते मोर लिए अयोध्या के राजगद्दी नइ मंगते माँ। भरत भैया शत्रुघ्न दोनों भाई गुरु महाराज के पास जाथे। गुरुदेव, तोर के रहत ले अयोध्या के आज ये गति हे, तोर जइसे गुरुदेव के रहत ले अयोध्या में आज ये दुर्गति। ठीक हे, मोर महतारी गलती करिस होही गुरुदेव, मोर लिए राजगद्दी मांगिस, राम ल 14 साल बनवास मंगाइस, लेकिन पहिली वरदान तो भरत के राजगद्दी रिहिस गुरुदेव, दूसरा वरदान में राम के बनवास रिहिस। मोला पहिली राजगद्दी होतिस, ओकर बाद राम के बनवास होना रिहिस गुरुदेव। ये कइसे उल्टा पुल्टा होगे, पिता के मरण होगे, बड़े भाई राम के बनवास होगे। गुरुदेव हाथ जोड़ के बिलख के कहे लगिस, भरत, का बतावंव बेटा, ये मोर बस के बात होतिस तो कुछ करतेंव रे। कि सुनहु भरत भाव प्रबल, अउ बिलख कहु मुनिनाथ। सुनहु भरत भाव प्रबल, अउ बिलख कहु मुनिनाथ। हानि लाभ जीवन मरण, जस अपजस विधि हाथ, जस अपजस विधि हाथ। कहे बेटा भरत, ये विधाता के हाथ हे, ये विधि के हाथ हे बेटा। जीव के हाथ में छह चीज नहीं हे दाई, हानि, लाभ, जीवन, मरण, जस और अपजस। ये तो भगवान जब जेन ल जइसे कराना हे, वइसे ओकर हाथ में हे, रिमोट भगवान के हाथ में हे। हमन अब टीवी बरोबर हन, भगवान जइसने रिमोट दबाही ना, कब तोला लाभ होना हे, लाभ होही, कब तोला हानि होना हे, हानि हो जाही, कब तोर मौत हे, ते नइ जानस मौत ला, कहाँ मौत होना हे। जनम विवाह मरण गति सोई, और जो जस लिखा तहाँ तस होई। कते बेरा में तोर अपजस हो जाही, कते बेरा में तोर नाम चलही, ये तो तोर हाथ में नहीं, वो विधाता के हाथ में हे। गुरुदेव भरत से कहने लगे, बेटा भरत, तैं मोला दोष झन दे बेटा, ये तो विधि के हाथ में हे, लेकिन पिता के आज्ञा हे। के भरत, ए अयोध्या के राज संभाल तैं, अयोध्या के संपत्ति ला संभाल। आज अयोध्या के राजगद्दी फुटबॉल की तरह ए तरफ से ओ तरफ होवत हे दाई। राम कहिस, ए अयोध्या के राज, अयोध्या के संपत्ति मोर भाई भरत के हे। अउ भरत कथे, नाही भैया, कि सब संपत्ति रघुपति के आही। सारी संपत्ति अयोध्या की राम के चरणों में डालत हे। आज राम जब पाँव मारथे अयोध्या के राजगद्दी ला, तो भरत के तरफ जाथे। अब भरत जब चरण प्रहार करथे, तो राम के तरफ आथे। आज अयोध्या की संपत्ति ला कोई लेना नहीं चाहत हे। माने संपत्ति के झगरा ही होहे, लेकिन एहा दे बर ए, और दुनिया में जो संपत्ति के झगरा होथे, तो अपन ले बर होथे। आवव, इस संपत्ति के विवाद में आज भगवान राम जो हे, चित्रकूट में निवास करथे और चित्रकूट में जाके भरत भैया राम ला मनाए बर जावत हे दाई हो। तो आवो भजन के संग आप मन ला सुंदर ये जीव अउ मिलन के कथा हे। चित्रकूट के यात्रा अर्थात जीव अउ मिलन के कथा। भगवान राम ब्रह्म हे अउ भरत जो हे जीव हे, अउ जीव के अंदर में जब तड़प होथे तब भगवान से कइसे मिले बर जावत हे, अउ जीव ला अगर भगवान से मिलना हे तो का का छोड़े ल पड़थे, तब कहूँ जीव ह ब्रह्म से मिलन हो पाथे। आवो भजन के संग आप मन ला सुंदर भगवान राम के मिलन के कथा ला गुरु से मिले प्रसाद बांटे के प्रयास करिहौं। बोल सियावर रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। ये माया के बाजार मा मतलब के हे साथी गा, कोनो नइ आवय साथ मा। भज ले हरि के नाम ला, भज ले प्रभु के नाम ला। प्रेम से बोले भरत प्रिय रामचंद्र की जय। पछताबे रे हंसा, बिना राम भजन के। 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 ओ बिना राम भजन के रे हंसा, बिना राम भजन के। बिना राम भजन के रे हंसा, बिना राम भजन के। ओ बिना राम भजन के रे हंसा, बिना राम भजन के। बिना राम भजन के रे हंसा, बिना राम भजन के। पछताबे रे हंसा, बिना राम भजन के। पछताबे रे हंसा, बिना राम भजन के। चार दिन के बचपन हे संगी, चार दिन के जवानी गा भाई। चार दिन के बचपन हे संगी, चार दिन के जवानी गा भाई। ओ चार दिन के बचपन हे संगी, चार दिन के जवानी गा भाई। चार दिन के बचपन हे संगी, चार दिन के जवानी गा भाई। झन कर गरब गुमानी गा संगी, काल धरे ये झपाही गा भाई। झन कर गरब दुख गुमानी गा सखी, पल भरे छपाए गा। जय हो। पछताबे रे हंसा बिना राम भजन के। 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 ये दुनिया मतलब के हे साथी, कोई काम नहीं आवे गा भाई। ये दुनिया मतलब के हे साथी, कोई काम नहीं आवे गा भाई। ओ, ये दुनिया मतलब के हे साथी, कोई काम नहीं आवे गा भाई। ये दुनिया मतलब के हे साथी, कोई काम नहीं आवे गा भाई। धन दौलत अउ महल अटारी, सब ला आना जाना हे भाई। धन दौलत अउ महल अटारी, सब ला आना जाना हे। जय हो। पछताबे रे हंसा बिना राम भजन के। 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 हो, बिना राम भजन के। हो, बिना राम भजन के। बिना राम भजन के। प्रेम से बोले भरत प्रिय रामचंद्र की जय। मिलिस प्रेम रिपुसूदन ही, केवट भेंट्यहु राम। बुरे भाय भेंटे भरत, लक्ष्मण करत प्रणाम। भगवान राम ला अगर पाना हे ना, तो ओकर लिए सिर्फ प्रेम चाहिए, प्रेम। राम ही केवल प्रेम प्यारा, और जान लेहु सोई जान न हारा। हरि बेपक सर्वत्र समाना, अउ प्रेम ते प्रगट होहि मैं जाना। भगवान न धन दौलत से मिले, न रूप रंग से मिले। भगवान ला अगर पाना हे, तो उसके सच्चा प्रेम होना चाहिए, प्रेम। अब आज आदमी में अगर कमी हे, तो सिर्फ प्रेम के कमी हे। आज आदमी करा सब चीज हे, कोई चीज के कमी नहीं हे, और कमी हे तो सिर्फ प्रेम की कमी हे। किथे ना, पहिली से आदमी करा भौतिक साधन के सुविधा बाढ़ गे, धन संपत्ति, घर दुआर, पुत्र परिवार, सब बाढ़ गे, लेकिन जो चीज बाढ़ना चाहिए, ओमे कम हो गे। बाढ़ना काला चाहिए? बाढ़ना प्रेम ला चाहिए, लेकिन प्रेम दिखे नहीं आज। प्रेम सिर्फ पढ़ने को मिलता है, प्रेम सिर्फ कहने को मिलता है, और जीवन में अगर वास्तविकता में अगर ढूंढने जाए तो प्रेम मिलता नहीं है। ना घर में प्रेम, ना समाज में प्रेम, दिखता नहीं प्रेम, जो वास्तविक में होना चाहिए प्रेम। है ना, हर खुशियां हैं लोगों की दामन में, पर मुस्कुराने के लिए समय नहीं। आज आदमी के भीतरौंधे मुस्कुराहट खतम हो गे दाई, जीवन में प्रेम खतम हो गे, संसार में भौतिक साधन बाढ़ गे। तब कनो संत कथे, हर खुशियां हैं लोगों की दामन में, पर मुस्कुराने के लिए समय नहीं। दुनिया में दौड़ इतनी दौड़ रही है, पर अपनों के लिए समय नहीं। गमों से भरा है दिल, पर रोने के लिए समय नहीं। आंखों में भरी है बड़ी नींद, पर सोने के लिए समय नहीं। अब तू ही बता जिंदगी, इस जिंदगी का क्या होगा? अब तू ही बता जिंदगी, इस जिंदगी का क्या होगा? अरे, जिस मालिक ने तुझे इतना समय दिया, उस मालिक के लिए समय नहीं, उस मालिक के लिए समय नहीं। जोरदार ताली बजा दो भगवान के लिए। उसके लिए प्रेम करो ना, उस भगवान से प्रेम करो। कथे ना, प्रेम परिचय को पहचान बना देता है, प्रेम शत्रु को मितान बना देता है। अरे, सच्चे दिल से प्रभु से प्रेम करके देख मेरे भाई बहन, प्रेम इंसान को भगवान बना देता है, प्रेम इंसान को भगवान बना देता है। अब प्रेम ही भगवान हे भाई, कहाँ खोजे ल जाबे भगवान? कहीं बाहर मंदिर में, मस्जिद में, गुरुद्वारा में, अयोध्या में, हरिद्वार में, शांति कुंज में नहीं। जहां पर प्रेम है, वही ही भगवान है और वही ही ईश्वर है। अंग्रेज में कहे कि लव is God, प्रेम ही ईश्वर है। लेकिन संसार में जो प्रेम दिखथे ना, वो प्रेम नहीं, वो प्रेम के बदौलत वो वासना है, जिसको हम प्रेम की उपाधि दे। वो प्रेम नहीं है भैया, वो वासना है वो। हाँ, अब वो वासना ला प्रेम समझ जाथे आदमी, प्रेम नहीं। प्रेम में निस्वार्थ होता है, प्रेम में कोई कामना नहीं होता है, उसको कहते हैं प्रेम। जैसे छोटे से बालक और माँ का जो प्रेम होता है ना, वो निस्वार्थ प्रेम होथे। प्रेम ऐसी हो, निस्वार्थ प्रेम, कामना रहित प्रेम। तो ऐसे प्रेम जब होता है तो भगवान मिलता है। देखो, भरत भैया अयोध्या से निकलिस, राम के बिना अयोध्या सूना हो जाथे, अयोध्या में पूरा रोना हो जाथे। भरत कहे लगिस, "आपुन दारुण दीनता सबहि कहूँ समुझाय, और देखे बिन रघुनाथ पद जीव की जरन न जाय।" राम ल देखे बिना मोर जीव के जलन नहीं जा सके। मैं ओ राम ल दर्शन करिहंव, ओ राम ल पाना चाहत हे। भरत में वो तड़प होथे, हैं? आराम की तलब है तो एक काम कर, आराम की तलब है तो एक काम कर, आराम की शरण में राम राम कर, आराम की शरण में राम राम कर। बोले, राम कहो आराम मिलेगा, राम कहो आराम मिलेगा, खाने को बादाम मिलेगा, सुबह मिलेगा, शाम मिलेगा, रहने को मकाम मिलेगा, अंत में परम धाम मिलेगा। राम कहो आराम मिलेगा, राम कहो आराम मिलेगा। राम में ही आराम है दाई। हाँ, बिना राम के आराम नहीं है। अब आज राम ल छोड़ के आदमी काम में भुला गे, है नहीं? सब ल कबे, "कहाँ जात हस?" "काम में जात हों गा।" "चल न गा, राम कथा होवत हे, सुन ले।" है नहीं? खुसरू पाली में, खुसरू पाली कथे के गाँव ल एला। अब नवा नवा आबे दीदी, भुला जाथे गाँव के नाम मन घलो। हमर डहन जाहू ना त आप मन ल भुलासी आही, ए डहन जात हन त हमन ल भुलासी आ जाथे। कई ठन गाँव हव, अंते तंते लेवा जाथे। खुसरू पाली गाँव हे, ए डहन लेना है, है नहीं? तो मैं कहत हूँ, बिना राम के जीवन में आराम नहीं है, हैं? राम है तभे आराम है। हाँ, बादल आथे त पानी बरसथे दीदी, है नी? बादल आथे त पानी बरसथे, ए मनखे तन ला पाए बर देवता मन तरसथे। दो दिन के जिंदगानी हे, मस्त होके जी ले, राम रस अनमोल हे प्यारे, मन भर के पी ले। राम रस ल पीस केवट ओकर पुरखा घलो तर गे। राम रस ल पीस जटायु भगवान के कोरा म मर गे। राम रस ल पीस विभीषण लंका के बनिस राजा। अउ जे जीव ल सुख शांति चाही, ओ भगवान के शरण में आजा, ओ भगवान के शरण में आजा, भगवान के शरण में आजा। जीवन में आराम पाना है तो राम के पास जाना होगा। त आज हमन राम के पास जाथन का? राम ल भुला के संसार में आदमी ह जावत हे। जेन जीव ल देखबे, "चल गा राम कथा।" "कहाँ गा?" "मैं काम में जात हों भाई।" तो कब तक काम करत रबे? देखो, दुनिया में तीन चीज नी सिराय दीदी। दुनिया में आदमी काम नी सिराय, काम करइया सिरा जही, लेकिन काम ह नी सिराय नहीं, है नी? काम ह नी सिराय, रद्दा नी सिराय, रद्दा रेंगत हते है, रेंगइया सिरा जही, फेर रद्दा ह माड़ेच रही। भोजन नी सिराय, भोजन खवइया नंदा गे, अउ खाए के सामान ह माड़ेच रही, है नहीं? ऐसा ही जीवन में सब समाप्त हो जाएगा, लेकिन वो खत्म होने वाला नहीं है। तब कहिस ना, जिंदगी जब तक रहेगी, फुर्सत ना मिलेगी काम से। कब फुर्सत मिलही आदमी ल? त फुर्सत निकालबे त मिलही, नहीं त अभी वह धान राखे ल चल देतेव, है नहीं? अई चल दाई, धान राखे ल जाना हे आज। लेकिन फुर्सत निकालबे, समय ह तोला न इंतजार नहीं करे। समय ल तोला छोड़े ल परही। हाँ, समय लेक भला अभी तइसने कहत हस, समय नइ हे अइसे कहिके। त अउ मान ले जाए यमराज लेगे बर आही, अउ कदे कर बइठे रबे, का करत रबे, ओतिक बेर कहिबे का रहा अभी मोला मत लेग कहिके। तरिया म मान ले खुसरे हस नहाए बर, तरिया म तउँरतेच हस, उहिंचे ल उठा के लेग जाही, कइसे कर लेबे? तरिया पार में बइठे हस, उहिंचे ल उठा के लेग जाही। हाँ, हमर गांव में एक झन मनखे खाए ल बइठेच रिहिस, खाए ल बइठे रिहिस, मार रखिया बरी रांधे रिहिस बढ़िया, ओकर बहू ह खातेच हे, अउ साग उरक गे, अउ कथे, "बहू, दू फर अउ देते वो, साग ल बने मीठा हे," अइसे कहत। ओ बहू भीतरी डहन गे हे रसोई रूम में, साग ल लाए बर दाई, अउ डोकरी दाई डहन खातेच हे, साग ल लाए नइ हे, डोकरी चल दिस ऊपर डहन। "कइसे करत हस दाई, कइसे करत हस?" "अब ले ना ते, ओती जानते हे, कहिबे का, अभी मोला मत लेग रहा, मोला दू ठन बरी ल खान दे कहिके।" चले, नी चले ना। हाँ, तो जिंदगी जब तक रहेगी, फुर्सत ना मिलेगी काम से, और कुछ पल ऐसा निकालो और प्रेम कर लो श्री राम से, और प्रेम कर लो श्री राम से। जियत भर काम नी छूटे दाई। हाँ, जस जस बाढ़त जबे तस तस काम बाढ़थे। कथे नहीं, उमर होगे 10 के, अउ खाए पिए कस के। उमर होगे 10 के, खाए पिए कस के। 20 म भारी होगे, माया मोह म सोए होबे। 30 में तिरिक तीरा, 40 में बाढ़े कुटुम कबीला, 50 में काया पाक गे, शरीर में शरीर थक गे, धीरे धीरे गाड़ी आगे 70 में, संगवारी पड़ गे बिस्तर में, गाड़ी आगे 80 में, निकलल नी सकिस बस्ती में, धीरे धीरे होगे 90, त कोन दिन राम ल भजबे? हैं? कोन दिन राम ल भजबे? ले न बता ना। हाँ। कथे, 100 में सबो सिरागे, 100 में सबो सिरागे, पाप के बीजा बोआगे, गहरी नींद म सोगे। अरे मनखे के जिंदगी कइसे होगे, ये मनखे के जिंदगी कइसे होगे? कोन जनी कतिक बेर कइसे होही, तेकर ठिकाना हे का? ये बता ना। दाई हो, कहूँ आदमी ह 90 साल जी जथे ना दीदी, 90 साल, त 90 के बाद का आथे हिंदी म गिनबे त? 90 के बाद का कबे बेटी हिंदी म गिनबे त? 91, हे नी? अइसे गारी देथे, अइसे लगथे, लेकिन नो हे, हमर हिंदी छत्तीसगढ़ी बोली 91। यमराज के दूत कथे, 91 कमीन एती आबे, एती आ। 91 कथे एती आबे। तोला मनखे तन बना के भगवान भेजे हे धरती में, का करेस? बियान दे, 92। 92 कथे बियान दे। वो कथे काला बियान दिही? ए धरती में तोला मनखे तन बना के भेजे हे, का करिए? कुछ करेस? त तेते मेते करथे, बियान दे। भगवान के भजन करहूँ के वादा करके आ हस ना, गर्भवाल में भक्ति कबूले, बाहर आके भूले, बियान दे। त बियान नी दे सके, काला कही? 1 एकड़ खेत रिहिस, 5 एकड़ बनायो, बाई बर एको कन गहना नी रिहिस, तेकर बर गहना गुरिया रेहेंव, त ए उहाँ चलही तोर बयान? ए नी चले। त 93 कथे तोला नरक डहन तीरन काबे। तोला नरक डहन तीरन बे। मत तीर महाराज। 94 कथे तोर चरण ल छुअन दे महाराज, तोर चरण ल छुअन दे। त 95 कथे हमन पंच वंचन का रे, तोर कर न्याय करे बर आ हन। पंच वंचन का। 96 कथे बेटा सत्संग करे रते, संत के चरण ल छुए रते, ते ए मौका नी लगतिस रे। हाँ, 97 कथे हमन संत वंतन का रे, हमर मन के चरण ल छुबे तरबे, हमन तो यमराज के दूत अन बेला तोला झिंकत लेगबो उहाँ कथे। 98 डोकरी सुते रहय, ऊपर नीचे हवा, श्वास चलत रहय, अइसे करत हे आखिरी बेरा में। 98 अटक गे। अटकिस तहन भइगे, घर में भागा दौड़ी शुरू होगे। जाव रे, गंगा जल लाव, महाप्रसाद लाव, हे दे। 98, 99, कहीं खाबे ददा? निही, निही, मोला चिन्हत हस गा? निही। होथे नहीं अइसने। आदमी भले बने बाजू रबे तो नी पूछे कहीं खाबे का कहिके। अब एकदम वह चंदर लग जाही ना, बबा, मोला चिन्हत हस गा? वो चिन्ह डारही, चंदर लग गे ते भाई। कई झन घर, गांव घर के बहू बेटी मन जाही, चल वो उकर घर के बड़का ल एकदम वहाँ मरे के लइक होगे तेर बैरी, जाबो अइसे। त तीर में जा ले रही वह, जिंदगी में कभू बोले नहीं तहू हा। बड़का, कहीं खाहू हो? जियत रही त कोरा चाल नी दे हस। अउ मरे के बेर वह कहूँ खाहू कहाथे। भइगे 98 अटक गे दीदी, तहन तरी के ऊपर वह दही ल पियाथे, पियाथे, टड़ेर टेड़ेर के गोंजथे, अउ गोंजे ऊपर गोंजे। वो नी मरइया रही तहू मर गे रे। अउ 99 कथे, "नहीं, नहीं, नहीं।" हो गे, 100 में राम नाम सत हे, खाए पिए मस्त हे, हो गे। है नहीं? होथे का इसने? तेन बता ना। हाँ भैया, ये दुनिया असार हे अउ राम नाम सर हे। दुनिया असार हे, राम नाम सार हे, अउ जेन ह भजिस राम ला, ओकरे जीवन बेड़ा पार हे, ओकरे जीवन बेड़ा पार हे। राम ला भज। भरत भैया राम ला भजे बर, राम ला पाए बर चार चीज ला छोड़िस दाई, चार चीज ला। कि अर्थ न धर्म न काम रुचि, कि अर्थ न धर्म न काम रुचि, अउ गति न चाहूं निर्वाण। जनम जनम रति राम पद, यह वरदान नयन। अर्थ नी चाही, अर्थ मने रुपया पैसा धन दौलत, अर्थ नी चाही, धर्म नी चाही, अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चाह, मोला मुक्ति घलो नी चाही। बोले, क्या चाही? जनम जनम रति राम पद, यह वरदान। हे गंगा मैया, मांगहु भीख त्याग निज धर्मो, आरत करहि न काह कुकर्मो। आर्त, दुखी आदमी का बुता नी करन सके। मैं सब ला त्याग देंव, मोर धर्म ला त्याग के भीख मांगत हों माँ गंगा। कहे, अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चाहव निर्वाण, जनम जनम रति राम पद, यह वरदान नयन। सब ला त्याग दिस भैया। कनो कनो कहिस, भरत, तैं बड़ा त्यागी हस भाई। भरत कहिस, मैं त्यागी नहीं हों, मैं बड़ा लोभी हों। भरत ला दिखथे बड़ा त्यागी हे, चार चीज ला त्याग दिस। भरत ला कोनो पूछिस, ते बड़ा त्यागी हस, संसार में तोर असन त्यागी महात्मा कोई नहीं हे। भरत कथे, नहीं भाई, मैं त्यागी नहीं हों, मोर ले बड़े लालची, मोर ले बड़े लोभी कोनो नहीं हे। कइसे भैया? चार ठन चीज ला ते त्याग देस यार, अर्थ ल त्यागे, धर्म ल, काम ल, मोक्ष ल, सब ल त्याग दे। मैं सब ल त्यागे हों भाई, लेकिन सब मिला के मोला राम पद नी दे सके, है नी? सब मिला के राम पद नी सके। मैं ह तो बहुत बड़े लोभी व्यक्ति हों, मैं राम पद मांगत हों, और राम पद मिलने के बाद ये चार चीज आप से आप मिल जाएगा, ये चार चीज आप से आप मिल जाएगा जी। हाँ, तब बता, भरत ह लोभी हे कि भरत ह त्यागी हे? लगता जरूर है त्यागी है, लेकिन भरत लोभी भी है। लोभी लेकिन किस बात के लिए? संसार के लिए नहीं, मात्र राम को पाने के लिए, राम पद को पाने के लिए। अरे लोभी हो तो ऐसा हो यार, राम को पाने के लिए अपने आप को न्यौछावर कर दो। हाँ, तभे मीराबाई ल पगली किहिस। हाँ, मीरा ला पागल किहिस। काबर? संत मन के पाछू पाछू घूमय, संत मन के संग करय, वो नाचय कूदय, सब करय। मीरा कथे पगली हो गे हे। मैं कथों दुनिया में किसी चीज को पाने के लिए पागल होना पड़ेगा। अब बिना पागल होए नहीं मिल सके, है नहीं? पागल माने किसी भी चीज को पाने के लिए अपने आप को गला देना ही, यही तो पागल है। और ऐसे पागल हो जाने के बाद ही वो राम मिलता है। आइए, भजन के संग आप मन ला पावन कथा की यात्रा करबो। भैया, ये खाए बर जात दाई मन ह, हाँ, ले, बहुत जरूरी है, है नहीं भाई? अब भूखे भजन न होई, गोपाला धर ले तोर कंठी माला, अइसे खाबे तभे त ज्ञान आही। ओ एक पारी जावत जाव, अउ बैठइया मन बैठेच रहा, लेकिन ज्यादा डिस्टर्ब झन होय कथा सुनइया मन ला घलो, अउ हऊ मन ला अइसे ध्यान रखे हव। अउ ओ डहन ले खावत होही ते मन जल्दी आओ, अउ ए डहन ले फेर जाओ, फेर आओ, अउ फेर जाओ। एकरे नाम तो दुनिया है। कोनो आवत है, कोनो जावत है, कोनो खावत है, कोनो सूतत है, इसी का नाम दुनिया है। बोले, क्या है जीवन? जीवन एक माटी का खिलौना है, एक आंख से हंसना है और एक आंख से रोना है, इसी का नाम तो जीवन है, इसी का नाम जीवन है। आइए, भजन के संग आप मन ला पावन कथा से जोड़े के प्रयास करबो। बोली राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। बिरना बिरना बिरना, बिरना बिरना बिरना, बिरना बिरना बिरना, अरे बिरना रे चोला तन, एक दिन होई हर बिरना। प्रेम से बोले शंकर भगवान की जय। दिन होइहै गिरनार। अरे लकड़ी कहे मोला, धीरे धीरे छोलबे जी, बढ़ाई। बढ़ाई। अरे लकड़ी कहे मोला, धीरे धीरे छोलबे जी, बढ़ाई। बढ़ाई। अरे एक दिन अवसर आही रे बढ़ाई। हाँ भैया। हो, अरे एक दिन अवसर आही रे बढ़ाई। हाँ। जोरी के लेगे हंव तोला, अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै रे। बिरना रे चोला तन एक दिन होइहै बिरना। बिरना, बिरना, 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 बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै बिरना। अरे माटी कहे मोला, धीरे धीरे रौंदबे जी कुम्हरा। कुम्हरा। अरे माटी कहे मोला, धीरे धीरे रौंदबे जी कुम्हरा। कुम्हरा। अरे एक दिन अवसर आही रे कुम्हरा। हाँ भैया। हो। अरे एक दिन अवसर आही रे कुम्हरा। हाँ। मैं हा रौंदिहां तोला। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै बिरना। हाँ, बिरना, बिरना, बिरना। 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 अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै बिरना। अरे सूत कहे मोला, धीरे धीरे आंटबे जी कोसटा। कोसटा। अरे सूत कहे मोला, धीरे धीरे आंटबे जी कोसटा। कोसटा। अरे एक दिन अवसर आही रे कोसटा। हाँ भैया। हो, अरे एक दिन अवसर आही रे कोसटा। हाँ। तोपी के लेगे हंव तोला। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै रे बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै बिरना। हाँ, बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। दिन होइहैं मिलना। अरे मेरे हरि तोला सदा एक दिन होइहैं मिलना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै रे बिरना। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय हो। बोलिए राजा रामचंद्र की जय। तुमन नी खाहो अभी का? नी खाहो? खाहू त आवाज निकलही। खाओ चाहे मत खाओ, राम नाम का जयकारा हृदय से होना चाहिए। आनंद की यह अवसर है, अपने हृदय की पट खोलो तो एक बार सब मिल करके रामचंद्र की बोलिए, राजा रामचंद्र की जय हो। बोल शंकर भगवान की जय हो। बोलो हर हर महादेव। लगना चाहिए ना, कथा गंगा म डुबकी लगात हन अइसे, है ने? गंगा अइसे चुपचाप नहीं बोहाय, छल छल कल कल ऐसे कहते बहती है। इसलिए है नहीं, वह बाग बाग नहीं जहाँ माली ना हो, वह बाग बाग नहीं जहाँ माली ना हो, और वह श्रोता श्रोता नहीं जहाँ दोनों हाथों से ताली ना हो, जहाँ दोनों हाथों से ताली ना हो। आइए दीदी, राम को पाना है, सबसे पहले प्रेम प्रकट करना होगा। हाँ, मिलिस प्रेम रिपु सूदनही, केवट भेंटे हूँ राम। भूरि भाय भेंटे भरत, लछिमन करत प्रणाम। जीव ह ईश्वर से कब मिलथे और ईश्वर ह जीव ला कब स्वीकारथे? देखो, भगवान राघवेंद्र सरकार किहिस, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। बाबा कबीरदास ने भी यही बात कहा है, मन ऐसे निर्मल करो जैसे गंगा नीर, और पाछे पाछे हरि फिरे तो कहत कबीर कबीर। जीवन में पहली प्रेम पैदा कर। ईश्वर ला पाना है तो कुछ त्यागना सीख, त्याग में ही आराम है। हाँ, बिना त्यागे राम नहीं मिले भैया। तो भरत का चीज त्यागिस? बोले, भरत ने चार चीज को त्यागा है, हैं? अर्थ, धर्म, काम और मोक्ष, चार चीज ला भरत ह छोड़िस। काबर? बोले, राम ला पाए बर। त राम ह घलो भरत से जब मिलना रिहिस ना, तो वहू चार चीज छोड़िस। उठे राम सुनि प्रेमी अधीरा, कहूँ पट कहूँ निशंख धनु तीरा। भरत ह चार चीज छोड़िस राम ला पाए बर। तो राम ह घलो भरत से मिलना रिहिस ना, वो भी चार चीज छोड़ दिया। कहूँ पट कहूँ निशंख धनु तीरा। पट को छोड़ा, निशंख, बाण और तीर, चार चीज भी छोड़ दिया। कहने का मतलब, भगवान कथे, अरे तू मेरे तरफ एक कदम चल के देख, मैं तेरे को पहाड़ में पहुंचा दूंगा। हैं? मेरे लिए कुछ एक शब्द बोल के देख, तुड़े वाचाल बना दूंगा। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं, यत्कृपा तमहं वंदे परमानंदं माधवम्। बोल, ओकर कथे, मेरे लिए तू कुछ खर्चा करके देख, कुबेर का धन भंडार से तेरे घर भर दूंगा। इसलिए धर्म के काम में ना दाई कमी नहीं करना चाहिए। अब ये धर्म ह तो जाही वो संग में, अउ का जाही? कोई जाने वाला है ये दुनिया से? कोई चीज नहीं जाए, चाहे करोड़ों के मालिक बन जाए, करोड़ों की संपत्ति हो जाए, कुछ नहीं जाएगा। जब जाओगे यहाँ से कोई न साथ होगा, दो गज कफन का टुकड़ा तेरा लिबास होगा। जब जाओगे यहाँ से कोई न साथ होगा, दो गज कफन का टुकड़ा तेरा लिबास होगा। कंचन सी तेरी काया जल करके राख होगी, माटी में मिले माटी, बाकी तो खाक होगी। का जाही संग में? ये शरीर घलो नहीं जाए, है नहीं? मान ले जाए 20 एकड़ खेत वाले अस त कही एक आध एकड़ ला तोर बर जोरही? नहीं जोड़े। या दाई मन मान ले जाए सोना के पत्ती पहिने हस मान खन खन ले, त एक आध ठन पत्ती लेगन देही बहू मन ह मसान घाट में, पहिली तो उही ल टमड़ही, है नहीं? पहिली टमड़ही, कतिकन पहिने दे तो गोड़ के ल घलो निकालही, हाथ के ल घलो, गला के ल घलो, अउ नी निकलत रही हंसिया म काटही, नी लेगे। है नी? अउ जुन्ना पुराना कपड़ा हे तेला, "ए हमर सासू माँ के लेग देव, कहाँ रखे रबो बहिनी?" अइसे वहू ल भेज दी। तब मैं कथों, "सासू माँ के दहू हरे का माला, उहू ल भेज देते ना एक आध ठन ला।" अरे छे ठन हे तेमे एक ठन ला भेज देते, पाँच ठन ला ते राखते, नी भेजे दाई ओला। हाँ, सोना ल कोई लेग दिही वो मसान घाट में? नी ले। कुछ नहीं जाएगा जीवन में। जीवन में अगर जाना है मेरे भाई बहना, तो तेरा धर्म ही जाएगा, तेरा सत्संग ही जाएगा। प्यारी से प्यारी कोई पत्नी भी होगा, प्यारी से प्यारी पति भी होगा, न पति के संग पत्नी जाए, न पत्नी के संग पति जाए, न बाप के संग बेटा जाए, न बेटा के संग बाप जाए, यहाँ तक कुछ नहीं जाए भाई। का जाही? पत्नी जाएगी मकान तक, समाज जाएगा शमशान तक। पत्नी जाएगी मकान तक, समाज जाएगा शमशान तक, तेरा पुत्र जाएगा अग्निदान तक, तेरा धर्म और सत्संग जाएगा भगवान तक, तेरा धर्म और सत्संग जाएगा भगवान। आज एकर बइठ के कथा सुनत हस ना, इही तो उहाँ तक गवाह दे हे। ये धर्म में जो भी दान दे हो ना, इही तो भगवान तक जाही। पर आदमी का करबे, बने बाजू के रहत ले ना, औकात बताथे, औकात। हाँ। अच्छा कहूँ गाँव के मुखिया होगे, है नी, बड़े पद में बइठ गे, सरपंचे बन गे, मान ले। क्या समझता है बेटा, ये गांव का मैं सरपंच हूँ, त कइसे सरपंच अत्ते काकरो घर में आगी थोड़े बार देबे, 5 साल बर हे, है नी? औकात आदमी, काय औकात हे दीदी, सोचो ना, काय औकात हे आदमी के वो। हाँ, देखो, तीन चार चीज के घमंड नी करना चाहिए आदमी ले। का के? बोले, पइसा के घमंड झन कर, पद के घमंड झन कर, रूप के घमंड झन कर और परिवार के घमंड झन कर। ये कतिक बेर कहाँ चल दिही, कोई ठिकाना हे? रूप आज बने दिखत हे, त अइसनेच रहे रबे, स्ट्रांग नी रहस। जादा ले जादा 40 साल, 50 साल तक, तहन भइगे, आँखी कान कोचर जथे, चुंदी मुड़ी पाक जथे। हमर देख न, सफेद होगे भुड़ भुड़ ले, है नी? हमला, हमर डहन लो कोई देखना पसंद नी करे, है नी? काला बताबे, त अइसने नी रहय। तेरा परिवार भी का अइसे रही चक्के में? नहीं रहे, कब भी छूट जाएगा, क्या ठिकाना है? अरे पद भी तेरा ठिकाना नहीं, ऐसा ही तेरा पैसा भी कोई काम का नहीं आता है। हाँ, इसलिए इसके औकात मत बता भाई। हाँ, आदमी की कितनी सी औकात। हाँ, एक बूढ़ा बाप शाम को मर गया, एक बूढ़ा बाप शाम को मर गया, अपनी सारी जिंदगी की कमाई परिवार के नाम कर गया। हाँ, शाम शाम कुन मर गे वो डोकरा ह घर के। कहीं रोने की सुकबुकाहट, कहीं फुसफुसाहट, भीतरी डहन डोकरी दाई मन रोवत रथे। गांव के पार पंगत मन सेकलाय रही, खटली ल बनावत रथे। ओमन कथे, "के बजे हे वो?" "5 बजे हे।" "दुरिहा के मन नी आही, नी आही। रात भर राखहू त रोए ल लगही फालतू।" अइसे माछी खेदे ल लगही, कइसे छोड़ दे जोड़ी, कइसे होगे राजा, तोर घर कुरिया ल कोन देखही जोड़ी, रोही रात भर। अरे कौन रोएगी रात भर? अरे ले जाओ इन्हें, जल करके हो जाएगा राख। आदमी की इतनी सी औकात, आदमी की इतनी सी औकात, आदमी की काय औकात हे भाई? अरे जियत भर ते संग में हवस, उहू तो रखना पसंद नी करे। हाँ, जेन डोकरी सन जियत भर जिंदगी पहा हस, वो 5 बजे मर जाए, एक रात नी बिताए संग में ओकर। हाँ, लेगोच लेगो, लेगोच लेगो। 7 बजे तभो ले भूंज के आ, टार ओकर थोथना ल, कोन रखे रही हे बिना मतलब के। है नी? जिंदगी भर मेरा मेरा किया डोकरा, अपने लिए कम, परिवार को ज्यादा दिया। किसी भी घर होय, काकरो घर के सियान होय, मोरे चे, यहू मोरे, यहू मोरे। हाँ? ये मोरे मोर में त मरना हे, अउ तोर तोर में तरना हे। भरत अउ राम के बीच में का हे? तोरे भइया, अयोध्या के राज तेरा है भाई। वो कथे, अयोध्या के राज तेरा है भाई। आज कथे, नाही भाई, ये घर मेरा है, ये खेत मेरा है, ये गाड़ी मेरा है, यही मेरा मेरा में तो मरना है। हाँ, जिंदगी भर मेरा मेरा किया डोकरा, अपने लिए कम, परिवार को ज्यादा दिया। कोई नहीं जाएगा तेरा साथ, तेरा संग चलेगा पुण्य और पाप। बस आदमी की इतनी सी औकात, बस आदमी की इतनी सी औकात। क्या औकात है आदमी के, देख। अंतिम में जब जाबे त कोई औकात नहीं। एक माचिस की तीली, लकड़ी का ढेर, घीव के नानचुन कटोरा। डोकरा जियत रही ना, घर में कहूँ दार साग रांधे हे, बहुरिया ल कही, "बेटी, ए पेट अगियात हे, दार में एक कन घीव चुहा दे त।" वो कबे, "ए डोकरा ल हरियर सूझे हे, वो फली तेल नइ हे, घीव मांगथे," कही, नी दे। अउ मान ले जाए, उही रातेच कुन मर गे डोकरा खब ले, होत बिहनिया ओकर बर नहीं, परोसी घर ले घीव मांग के ला डारही। "पुष्पा, घीव हावे का दीदी?" "काबर वो?" "हमर ससुर मर गे रे बइरी, छाती म रुकोय लगही ओकर।" उहाँ मसान घाट में एक बूंद घीव ल कहूँ ते छाती में रुकोबे दाई, हैं? वो तो आगी पी दिही ओला, कहाँ ओकर छाती में जाही? जियत रही ते दार साग में देते, सही में भीतरी में जातिस, ओकर आत्मा शांति मिलतिस। लेकिन मरे के बाद वो हरे, ओकर बर घीव रुकोथे, एक माचिस की तीली, लकड़ी का ढेर, घीव का कटोरा, बस कुछ क्षण में, कुछ पल में जलकर हो जाओगे राख। आदमी की इतनी सी औकात, आदमी की इतनी सी औकात। क्या औकात है आदमी के यार। भजन कर ले भाई, जीवन में इही जिंदगी का सार है, इही जीवन के सार है, बाकी सब व्यर्थ है। ये आज के समय जो अभी भजन करत हन ना, यो भगवान तक गवाही दिही दाई। राम ला पाना है तो प्रेम प्रकट करना होगा। भरत भाई चार चीज को लात मारे हैं, तो राम भी चार चीज को छोड़े हैं, और राम और भरत का मिलन चित्रकूट में होता है। मिलि सप्रेम रिपुसूदनहि केवट भेटेउ राम, भूरि भाय भेटे भरत लछिमन करत प्रणाम। भरत भैया, राम, लक्ष्मण आपस में प्रेम, केवट भी देख, केवट के प्रति कतिक प्रेम रिहिस। केवट के प्रेम ल देखबे ना, अटपट प्रेम। हमें मेर केवट भी आय, केवट भेटेउ राम। ओ केवट ल भी, अउ केवट जब गंगा घाट में रही त ओकर प्रेम ल त अउ मजबूत भैया कि सुनि केवट के बैन अब प्रेम लपेट अटपटे, अब बिहँसे करुन नयन चितहि जानकी लखन तन। गंगा घाट में गिस भगवान राम ह। अब केवट ल कथे, भैया केवट, तोर नाव ल इही डहन ला भाई, अउ तोर नाव में बइठार के हमन ल गंगा पार लगा दे। केवट कथे, नी लांव भैया, नी लांव गा। लक्ष्मण कथे, भैया, तोरो विचित्र भगत हे, एक झन ल भेजबे तब नी जावय, एक झन ल बलाबे तब नी आवय, का बात हे प्रभु? हैं? सुमंत ला अयोध्या जा कहे त वो नी जाय धरे। कि बरोबस राम सुमंत पठाए, सुरसरि तीर आप तब आए। रतहा क्यों है राम तन हेरि हेरि हिनहिनाई। सुमंत जब रथ ला हाँके तो वाह रे घोड़ा अयोध्या के तरफ दो कदम चले तो राम के तरफ चार कदम पीछे मुड़े। माने राम के प्रति वो प्रेम, पशु ला भी, पक्षी ला भी राम में वो प्रेम हे भाई। आज वो प्रेम लगथे, केवट का प्रेम, हाँ? केवट कहिस, भगवान, मैं नी लांव मोर नाव ल जी। बोले, काबर भैया, काबर नइ लावस? लक्ष्मण राम ल कथे, भैया, ए केवट ल बलाथस त नी आय, अउ सुमंत ल भेजथस तब नी जाय, ए का बला हे तोर भगत मन में? राम कहने लगे, भाई लक्ष्मण, जेकर बोहनीच खराब हो गे यार, ओकर आगू डहन तो खराब होनाच हे भाई यात्रा ह। लक्ष्मण कथे, भैया, कहना का चाहत हस, मोला समझ में नी आय। कहे, देख भाई लक्ष्मण, बनवास मोला मिले रहे 14 साल के ना, तोला त नी मिले रहिस भाई। तोला कतेक समझाएंव, ते अयोध्या में रह, माँ बाप के सेवा करबे, नया नया शादी करके अभी पत्नी ला हस, उर्मिला हे, संग में रहिबे, ते माने का? नइ माने। सीता मानिस का? नइ मानिस। त ते घर के आदमी मन नइ माने हो भैया, ते मन तो बहिरी हे, जंगल के आदमी, का मानही जी, का मानही हे मन ह? भगवान राम केवट ल कहिस, भैया केवट, तू जल्दी ला भाई, हमें गंगा पार लगा दे। केवट कथे, भगवान, मैं नइ लावंव नाव ला। बोले, काबर? कि मांगी नाव न केवट आना, अउ काहे तुहार मरम मैं जाना। सुन केवट के बैन प्रेम लपेट अटपटे, अउ बिहँसे करुन नयन चितहि जानकी लखन तन। बता, राम अउ केवट के प्रति कतेक प्रेम हे, अउ प्रेम में अटपट बानी बोलत हे, मैं तोर मरम ला जानत हंव भगवान। बता, ओ भगवान के मरम ला बड़े बड़े ज्ञानी मुनि ध्यानी मन ह, योगी मुनि संत मन ह नइ जानिस दाई। ते मरम ला केवट गंगा के घाट में बइठे कहत हे, अउ वो दे छाती ठोंक के कथे, केवट कहहि मरम मैं जाना, अब मांगी नाव न केवट आना। नइ लांव। लक्ष्मण कथे, केवट, ते का मरम ला जानथस, तेला त पहिली बता। केवट कहने लगे, लक्ष्मण जी, लक्ष्मण ह घलो ओकर मरम ला नी जाने हे। हाँ, कि जो यह चरित रचा भगवाना, अउ लक्ष्मण हो यह मरम न जाना। लक्ष्मण भैया राम के संगे संग बचपना से बनवास तक ओ लक्ष्मण घलो नी जानिस राम के मरम ला। हाँ, ब्रह्मा विष्णु महेश घलो नी जानिस कि जग पेखन तुम देखनिहारे, अउ विधि हर शंभु नचावनिहारे, तेउ न जानई मरम तुहारा, और तुम्हि को जाननहारा। अरे ब्रह्मा विष्णु महेश जिस मरम को नहीं जाना, केवट प्रेम भरी बाणी से अउ अटपट बाणी से कथे, भगवान केवट कहहि मरम मैं जाना, अउ मांगिहि नाव नहीं केवट आना। क्या प्रेम की बात है भाई, हैं? भगवान राम 14 साल जब बनवास ले वापिस आथे मोर माँ अयोध्या में, तो अयोध्या वासी सबो के कल्पना रथे कि राम मोर से पहिली मिले, राम मोर से पहिली मिले। घट घट वासी अंतर्यामी राम सबके घट के बात ल जानिस। कथे, एकक झन से मान ले जाए, एकक मिनट भी मिलहूं तो सालों साल गुजर जही। करूं तो करूं कइसे? राम ह जतका झन अयोध्या में अयोध्या वासी रिहिस ना, वतका राम बन गे। हो, अमित रूप प्रगटहि तेहि काला, अउ छन महि सबहि मिलहि भगवान, अउ उमा मरम यह काहू न जाना। जे मरम ला बड़े बड़े ज्ञानी ध्यानी अवधवासी मन नी जानिस, लक्ष्मण घलो नी जानिस, ओ मरम ला केवट गंगा के घाट में बइठे कहत हे कि केवट कहहि मरम मैं जाना, मांगि नाव न केवट आना। ये प्रेम की पराकाष्ठा है, एला कथे प्रेम। हाँ, सबरी करा गिस भगवान राम ह, हैं? अब सबरी प्रेम के मारे का खवइस दाई? कंद मूल फल सुरस अति, दिए राम कहुँ आन, प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखान। प्रेम के संग भगवान राम ला कंद मूल अउ फल खवात हे। भजन गवैया मन कथे, सबरी के जूठा बोइर ते खाए रह। जूठा बोइर ल घलो भगवान राम ह खाए, बोले कामे? प्रेम में, है नी? दुर्योधन के मेवा त्यागे साग विदुर घर खाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। विदुरानी के घर में केला के छिलका ल खा दिस, लेकिन दुर्योधन का 56 प्रकार के व्यंजन को त्याग दिया। इसलिए भगवान राघवेंद्र सरकार पार ब्रह्म प्रभु ककरो धन के भूखे नहीं, ककरो पकवान के भूखे नहीं। बोले क्या? भाव वश भगवान सुख निधान करुणा भवन, तजि ममता मद मान भजहु सदा सीता रमण। भगवान भाव के भूखे हे, भगवान प्रेम के भूखे हे। भगवान कुछ नहीं खाए, भगवान खाता है तो प्रेम खाते हैं, किसी का भाव खाते हैं। देखो दाई, जइसे हमू मन भोजन वोजन करे बर जब बइठबो ना, त तुमहि निवेदित भोजन करही। जब भोजन करना हे ना, त भगवान ल निवेदन कर अउ प्रसाद थोड़ी कन अइसे भगवान बर अइसे भुइयां म मड़ा देथन, होथे नहीं भुइयां में। अब सोच के देख भला, हमन ह फुलकसिया थारी में बढ़िया जमा के पीढ़ा मड़ा के, अउ भगवान बर भुइयां में, अउ उहू दू बीजा, अब एक थारी ल ते दमोरत हस, है नी? एक थारी ल ते दमोर अउ दू बीजा भगवान बर, उहू भुइयां में। अब बहरा हे त नहीं बहरा हे, तेकरो ठिकाना नहीं है। तभो भगवान खुश है, फिर भी आपको रोज भोजन दे रहा है, पानी दे रहा है, श्वास दे रहा है, सब कुछ तो दे रहा है। ये भगवान की प्रेम की पराकाष्ठा है। इसलिए भगवान के तरफ दो कदम आप चलोगे तो भगवान आपके तरफ चार कदम दौड़ेगा। वो ब्रह्म के लिए जोरदार ताली। एला कथे प्रेम। ये प्रेम दिखता नहीं, प्रेम पैदा होता है, प्रेम उपजता है भीतर से। ऐसे प्रेम से मिलि सप्रेम रिपुसूदनहि, केवट भेंटेहु राम। भूरि भाय भेंटे भरत, लछिमन करत प्रणाम। लक्ष्मण भरत भाई ला प्रणाम करथे, राम शत्रुघ्न से मुलाकात होथे। आज भाई भाई में प्रेम कइसे हे? एला कथे भाई भाई में प्रेम। चाहतिस तो भरत अउ राम मुलाकात नइ करतिस। राम आज के भरत होतिस तो राम ल मनाए बर जातिस का? जात हे, जान दे, सारी संपत्ति मोर नाम में कर दे अइसे। हाँ, कर देतिस भाई। अब इहाँ तो अभी जियत हस, चार अंगुर कहूँ परदा बाढ़ गे, तेकर बर मुड़ी फुटिक फुटा हो गे, कोर्ट कछेरी होत हवे, त वो तो पूरा संपत्ति की बात है। आज अयोध्या की संपत्ति, संपत्ति का बंटवारे के लिए नहीं, संपत्ति को देने के लिए लड़ाई होता है। अब आज हमारे बीच में संपत्ति लेने के लिए लड़ाई होता है, बस अंतर इतना है मेरे माँ। रामचरित मानस कथा, एकरे सेती मैं कथों ना, रामचरित मानस कोई पुस्तक नहीं है। या हम भारतीयों की, हम हिंदुओं की, हम सनातन धर्मियों की मस्तक है। हाँ, पुस्तक उस मालिक तक नहीं पहुंचा सकता, लेकिन मस्तक उस मालिक तक पहुंचा सकता है, उस ब्रह्म को ढूंढ कर निकाल सकता है। ये रामचरित मानस ग्रंथ है। ये मनोरंजन का विषय नहीं, ये मनोमंथन का विषय है, ये विश्राम का विषय है। नाचई गावई, लोग रिझावई वाले काम नहीं है। ये सोचव, ये रामचरित मानस ये है। इसलिए बदलना है तो ग्रंथ नहीं बदलना है, पंथ नहीं बदलना है, संत नहीं बदलना है, भगवंत नहीं बदलना है। और बदलना है तो क्या बदलना है? बदलना है तो अपनी विचार बदलना है, दृष्टि बदलना है, सृष्टि नहीं बदलना है। ये संसार ल बदल के का करबे? न बदलन सकस, त संसार नहीं बदले, ये सृष्टि नहीं बदलेगी। अब बदलना है तो अपनी दृष्टि बदलो। लाल चश्मा लगाबे त दुनिया लाल दिखही नहीं बेटी, अउ करिया लगाबे त करिया दिखही, हरियर लगाबे त हरियर दिखही, अउ सादा लगाबे त सादा दिखही। आहो, एक घन इसने हे, यादव घर में एक भैंस पाले रहे वो, भैंस। त अब गर्मी दिन आ गे, त कांदी नहीं मिले, कांदी कचरा, हरियर घास। त वो पेरा ल देख खाए नहीं, अउ खाए नहीं त भैंस दुहाए नहीं। यादव कथे, "यार, तो भैंस दुहात नहीं है, वो दूध नहीं दिही, तब काम गड़बड़ है, कैसे करिहंव?" एक झन साधु कर गिस, "कस गा बबा, ए भैंस ह तो दुहावत नहीं है अब, अउ मैं एकरे भरोसा में जीथंव, त एकर बर हरियर घास कहाँ लाहूँ गर्मी के दिन में, यहाँ जेठ बैसाख के महीना में?" त किहिस, "एक काम कर बेटा, वो पेरा ल नहीं खाए, सूखा है कहिके, त एक काम कर, ओकर आँखी में ना हरियर वाले चश्मा लगा, हरियर वाले चश्मा लगा दे।" अउ त ओकर बर हरियर चश्मा बनवाइस, चश्मा दुकान में गिस, अउ मोर भैंसी बर ते भैया हरियर वाले चश्मा बना देबे कि ये बड़े बड़े अइसे चश्मा ला। अब वो हरियर चश्मा ल पहिली लगा दिस, अउ तहन बाद में वो पेरा ल लाग दिस, त भैंसी कथे, "आज तो हरियर हरियर कांदी ला हे रे," कि वो मनमाड़े जमइस, अउ मनमाड़े वो पेरा ल खइस कांदी ए कहिके, अउ नंगत पानी ल पी, तहन अपन दूध ल घलो दिस गा वो। कहे के मतलब ओकर दृष्टि बदल गे, इसलिए कहे सृष्टि नहीं बदलना है, दृष्टि बदलना है। हाँ, नजरें बदली तो नजारे बदल जाते हैं, नजरें बदली तो नजारे बदल जाते हैं, और सोच बदली तो सितारे बदल जाते हैं। सोच बदली तो सितारे बदल जाते हैं, और कुछ बदलने की जरूरत नहीं मेरे भाई बहन। नाव की दिशा बदलो तो किनारे बदल जाते हैं, नाव की दिशा बदलो तो किनारे बदल जाते हैं, और सोच बदलो तो सितारे बदल जाते हैं। बदलना क्या है? विचार बदलो। भगवान की तरफ प्रेम, जो संसार का प्रेम है ना, आसक्ति है, और राम के लिए प्रेम है, वही भक्ति है। आसक्ति और भक्ति में ज्यादा अंतर नहीं। जतका मया, जतका प्रेम संसार में रखे हस, ओकर ले आधा मया, आधा प्रेम राम में लगा दे, तो तोर भक्ति हो जाही। अउ भक्ति से जीवन में मुक्ति मिल जाही। और मुक्ति बर तो आदमी सब जिंदगी म अतिक सब बूता करत दाई। जीवन में मुक्ति पाना है नहीं, तो मुक्ति पाना है तो जीवन में भक्ति करना होगा। तो आइए, भजन के संग सुंदर राम के प्रति हमन ला प्रेम जगाना है, तो भजन के संग आप मन ला पावन कथा की यात्रा, राम और भरत शत्रुघ्न के मिलन की कथा बहुत बढ़िया कथा है, जेन ला आज चित्रकूट की यात्रा कथन, जेन ला जीव और ब्रह्म के मिलन की यात्रा है। और जीव और ब्रह्म जब मिलता है तो जीवन में यही मुक्ति मिलती है। बोल सियावर रामचंद्र की जय। श्री राम, श्री राम। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। मैहर के शारदा माई, तोला जोहार वो। डोंगरगढ़ बमदाई, तोला जोहार। हो देवी जोहार जोहार, देवता जोहार जोहार, 33 कोटि देवी देवता सेवा जोहार। बोले बूढ़ी माई की जय हो। देवता जोहार जोहार, सैंतीस कोटि देवी देवता सेवा जोहार। जोहार जोहार दाई सेवा जोहार हो। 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 जोहार जोहार दाई सेवा। देवी जोहार जोहार, देवता जोहार जोहार, सैंतीस कोटि देवी देवता जोहार जोहार। देवी जोहार जोहार, देवता जोहार जोहार, सैंतीस कोटि देवी देवता सेवा जोहार। जय हो। पहिली सुमरनी तोला सुमरंव डोंगरगढ़ बमलाई वो, डोंगरगढ़ बमलाई। पहिली सुमरनी तोला सुमरंव डोंगरगढ़ बमलाई वो, डोंगरगढ़ बमलाई। दूसर सुमरनी तोला सुमरंव मैहर शारदा माई वो, मैहर शारदा माई। दूसर सुमरनी तोला सुमरंव मैहर शारदा माई वो, मैहर शारदा माई। ये पहिली सुमरनी तोला सुमरंव डोंगरगढ़ बमलाई वो, डोंगरगढ़ बमलाई। पहिली सुमरनी तोला सुमरंव डोंगरगढ़ बमलाई वो, डोंगरगढ़ बमलाई। हाँ, दूसर सुमरनी तोला सुमरंव मैहर शारदा माई वो, मैहर शारदा माई। दूसर सुमरनी तोला सुमरंव मैहर शारदा माई वो, मैहर शारदा माई। जोहार जोहार दाई सेवा जोहार वो। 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 जोहार जोहार दाई सेवा जोहार। देवी जोहार जोहार, देवता जोहार जोहार, सैंतीस कोटि देवी देवता सेवा जोहार। जोहार जोहार, देवता जोहार जोहार, सैंतीस कोटि देवी देवता सेवा जोहार। जय हो। तीसर सुमरनी तोला सुमरंव दुर्ग के चंडी दाई वो, दुर्ग के चंडी दाई। तीसर सुमरनी तोला सुमरंव दुर्ग के चंडी दाई वो, दुर्ग के चंडी दाई। हाँ, तीसर सुमरनी तोला सुमरंव दुर्ग के चंडी दाई वो, दुर्ग के चंडी दाई। तीसर सुमरनी तोला सुमरंव दुर्ग के दुर्गा दाई वो, दुर्ग के दुर्गा दाई। हाँ, चौथ सुमरनी तोला सुमरंव रायपुर के बंजारी वो, रायपुर के बंजारी। चौथ सुमरनी तोला सुमरंव रायपुर के बंजारी वो, रायपुर के बंजारी। ओ चौथ सुमरनी तोला सुमरंव रायपुर के बंजारी वो, रायपुर के बंजारी। चौथ सुमरनी तोला सुमरंव रायपुर के बंजारी वो, रायपुर के बंजारी। ये जोहार जोहार दाई सेवा जोहार वो। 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 जोहार जोहार दाई सेवा। देवी जोहार जोहार, देवता जोहार जोहार, सैंतीस कोटि देवी देवता सेवा जोहार। देवी जोहार जोहार, देवता जोहार जोहार, सैंतीस कोटि देवी देवता सेवा जोहार। देवी जोहार जोहार, देवता जोहार जोहार, सैंतीस कोटि देवी देवता सेवा जोहार। देवी जोहार जोहार, देवता जोहार जोहार, सैंतीस कोटि देवी देवता सेवा जोहार। देवी जोहार जोहार, देवता जोहार जोहार, सैंतीस कोटि देवी देवता सेवा जोहार। 33 कोटि देवी देवता सेवा जोहार। प्रेम से बोले भरत प्रिय रामचंद्र की जय हो। बोलिए राजा रामचंद्र की जय। जय बर काबर ढेरियात हो? एक कन जय ल बने ना हकन के किहिस, हे नहीं भाई? आओ, तो आओ, एक बार जयकारा हृदय से हो जाए। बोल राजा रामचंद्र की, बोल शंकर भगवान की जय। बोलो हर हर महादेव। तो आइए, भाई भाई का मिलन, ईश्वर और जीव का मिलन, है नी? भेंटेंव लखन ललकि लघु भाई, बहुरि निसाध लीन्ह उर लाही। भैया लक्ष्मण शत्रुघ्न से, बड़े भाई भरत से बड़ा प्रेम से ललक मिलथे। भेंटेंव लखन ललकि लघु भाई, बहुरि निसाध लीन्ह उर लाई। लक्ष्मण जी ललक करके बड़ा प्रेम के साथ छोटे भाई शत्रुघ्न और निषाद राज ल हृदय से लगा के मिलथे भाई। जीवन में सबसे अगर कहूँ सार है तो जीवन की सार प्रेम। भाई भाई में प्रेम दिखे तो सही। रामचरित मानस, राम और भरत का मिलन, ये राम और भरत का मिलन नहीं, एक प्रेम का मिलन है। जीवन में अगर प्रेम है तो अभी राम राज है, है नहीं? राम राज के कल्पना करबे, अब आपस में भाई भाई में प्रेम नहीं है, बाप बेटा में प्रेम नहीं है, सास बहू में प्रेम नहीं है, त एला राम राज के कल्पना करना व्यर्थ है। आज राम राज अगर देखना है तो आज भी है। जिस घर में, जिस परिवार में भाई भाई में प्रेम हो, बाप बेटा में प्रेम हो, सास बहू में प्रेम हो, ऐसा घर आज भी राम राज है। उही घर ह राम राज है दाई, है नहीं? हाँ, उही घर स्वर्ग है। बोले स्वर्ग अउ नरक, स्वर्ग पाबे गा मरबे त, मरबे त कहाँ स्वर्ग पाबे? इहिंचे स्वर्ग है, इहिंचे नरक है, है नहीं भाई? हाँ, इधर भैया निरोगी काया है, घर में कुछ माया है, है नहीं? निरोगी काया हो, घर में कुछ माया हो, सुलक्षण नारी हो, आज्ञाकारी बेटा हो, तो ऐसा घर स्वर्ग से भी भारी हो। यही है स्वर्ग है। त नरक का है? तन में बीमारी है, घर में गरीबी है, कुलक्षण नारी है अउ दुराचारी बेटा है, अइसन घर नरक से भी भारी है। यही नरक है, है नहीं? तो ऐसा नहीं, नरक और स्वर्ग सब यही है। तो जीवन में अगर प्रेम है तो वही घर शांति है, उसी के घर में आनंद है। भेंटेंव लखन ललकि लघु भाई, बहुरि निषाद लीन्ह उर लाई। पुनि मुनिगन दुहु भाइन बंदे, अभिमत आशीष पाई आनंदे। दोनों भाई में आपसी मिलन, शत्रुघ्न ले मिलिस, भरत ले मिलिस, मुनि महाराज मन से आशीर्वाद मिलथे, प्रणाम करथे। हाँ, तब किथे भैया, प्रणाम करे से ना आशीर्वाद मिलथे, आशीर्वाद मांगे से नहीं मिले दीदी। कोनो ल कबे ले मोला आशीर्वाद दे त काबर दिही फोकट में? आशीर्वाद मांगने से नहीं मिलता। मत मांग आशीर्वाद, तू प्रणाम कर, तू झुकना सीख। झुकोगे तो आशीर्वाद मिलेगा। हाँ? ते ककरो पाँव पर ले न गा, अपन से बड़े उमर के चाहे चलती रेंगत में पाँव पर ले, कुछू नहीं कही, खुश रह बेटा, बढ़िया रह रे, अतना कही ना। यही तो झुकना है। और झुकना जिसने जान लिया, वास्तव में उसी का जीवन जीना आ गया। कहता है, झुकता वही है जिसमें जान होता है, झुकता वही है जिसमें जान होता है। अरे अकड़े रहना तो खास मुर्दों की पहचान होता है, अकड़े रहना तो खास मुर्दों की पहचान होता है। झुकना सीख जा जीवन में। और आज लक्ष्मण जी महाराज, छोटे भाई शत्रुघ्न, निषाद राज केवट ल हृदय से लगाथे, फिर भरत भैया शत्रुघ्न दोनों भाई मुनि महात्मा मन ल प्रणाम करके आशीर्वाद पाथे। आशीर्वाद पाना है ना, तो प्रणाम करना सीखो। और जो प्रणाम करथे ना, ओकर चार चीज बाढ़थे, आयु, विद्या, यशो, बलम। हाँ, जो प्रणाम करथे ना, ओकर चार चीज के वृद्धि होता है। बोले आयु बढ़ती है, काकरो प्रणाम करेबे तब आशीर्वाद, खुश रह, चिरंजीव हो, कुछ चिरंजीव। अब चिरंजीव तो नहीं हो सकत, लेकिन उसको आयु बाढ़थे, ओकर आशीर्वाद मिलथे। आयु विद्या बढ़ती है, यश बढ़ते हैं, बल बढ़ते हैं। इसलिए अपने से बड़ों के सामने झुकना, ये रामचरित मानस सिखाता है। झुकना सीख जा भाई। हाँ, राजा दशरथ कर संतान नी रिहिस दाई, अउ संतान नी रिहिस त गुरुदेव कर गिस, अउ गुरुदेव कर गिस न त प्रणाम करबे, दंडवत प्रणाम करे लगिस कि गुरु गृह गया हूँ तुरत महिपाला, चरण लागों कर विनय विशाला। एक बार भूपति मन माही, भयहु ग्लानि मोरे सुत नाही। महाराज दशरथ के जीवन में जब दुख आया, परेशानी आई, तो गुरु कर गेस, गुरु कर जाके दंडवत प्रणाम करे लगिस, गुरुदेव त्राहिमाम, त्राहिमाम। कहे, गुरुदेव, मोर जीवन में सब कुछ तो है, नौकर हे, चाकर हे, दास हे, दासी हे, धन हे, संपत्ति हे, तीन तीन रानी है, उसके बाद मेरे जीवन में एक परेशानी है कि मेरे कुल में दीपक जलाने वाला एक संतान की कमी है। राजा दशरथ दंडवत प्रणाम करिस गुरु कर जाके, अउ गुरु हृदय से लगा लिस, अउ हृदय से लगाने के बाद राजा दशरथ ला आशीर्वाद देथे, कहे, राजन, धरहु धीर होइहै सुत चारि, अउ त्रिभुवन विदित भगत भयहारी। अरे एक नहीं, तेरे को चार पुत्र की प्राप्ति होगा बेटा, धैर्य धर बोलिस। ये प्रणाम करे से अतेक आशीर्वाद मिल गे। एक मांगत रहिस त चार मिलिस। लेकिन वही राजा दशरथ जब राम के राज तिलक करना रहिस ना, त गुरु करा गिस तो सही, लेकिन प्रणाम नी करिस। गुरुदेव ला आदेश देथे, गुरुदेव, ए राम के राज तिलक करहूं कथों, एकर बर शुभ मुहूर्त निकाल दे किहिस। गुरुदेव जानत रहिस कि राम के राज तिलक अभी होने वाला नहीं है। कहिस, राजन, राम के राज तिलक के लिए क्या शुभ मुहूर्त निकालना? सुदिन सुमंगल होहि जब होहि राम जुबराज। जेने दिन राम के राज तिलक होही, वो दिन ह अपने अपन शुभ हो जही किहिस। नी बताइस, टाइम तिथि नी निकालिस ओखर बर। अर्थात राम के राज नहीं, राम के 14 साल बनवास हो गया। मने प्रणाम करने से कतेक आदमी ला फायदा रथे, है नी? लक्ष्मण जी महाराज मेघनाथ से जब युद्ध करे बर गिस ना, पहली बार गिस त आज्ञा तो मांगिस। हाँ, आयसु मांगि पाहि कही अंगदाद कपि साथ। लेकिन भगवान राघवेंद्र सरकार के प्रणाम नी करिस, चल दिस। मेघनाथ के शक्ति बाण लग के मूर्छा खा गे लक्ष्मण जी। हाँ, मूर्छा खा गे। हनुमान जी महाराज सजीवन बूटी ले गिस, सजीवन बूटी ला खिलइस, तब ले दे के लक्ष्मण के प्राण बांचिस। अउ जब पुनः फिर युद्ध के लिए जब जाथे ना वही लक्ष्मण जी महाराज, तब भगवान राम से प्रणाम करके जाथे। अउ जब प्रणाम करके गए हे तो लक्ष्मण जी महाराज मेघनाथ ला मारे हे अउ मेघनाथ ला मार के विजय प्राप्त करे। कहने का मतलब प्रणाम करने में वो शक्ति है। मैं तो मोर जवान संगवारी मन ला, लइका मन ला, मोर बहिनी मन ला कथों, जब भी जब घर से आप निकलो ना, अपन बुजुर्ग माता पिता के प्रणाम करके निकलो, हर काम सिद्ध होगा आपका। मैं तो पढ़इया लइका मन ला कथों, बिल्कुल ते जब स्कूल जावत हस ना, अपन घर में जो परिवार है, माता पिता, दादी दादा, बुजुर्ग सियान, बिल्कुल प्रणाम करके निकल, आपको आशीर्वाद मिलेगा, निश्चित है आप फर्स्ट डिवीजन में पास हो जाएंगे। कर्म करो, फल की चिंता मत करो। आज प्रणाम करना आदमी के बहुत दुर्दिन हो गे दाई। अब घरे के लइका पाँव नी परे, दूसरा ल काला कबे, है नी? हाँ, ये पाँव परना मतलब ये जो माथा है ना, जेकर पाँव परत हस, ओकर अंगूठा में टिकना चाहिए, वहां से एनर्जी मिलथे, शक्ति, पावर। आज भी जैसे सतगुरु कबीर साहेब के जो शिष्य होही ना, ओकर प्रणाम करे के तरीका ल देख लेबे, बिल्कुल अंगूठा से माथा टिकेगा और तीन बार गुरुदेव का मुख देखेंगे। हाँ, तब वैसे प्रणाम। अब आजकल तो भई गे दे, ऐसे कर देथे। दे। हाँ, अब शॉर्टकट हो जाथे, कई झन माड़ीच के पर देथे, पाँव परत मोसा ऐसे कहे, जा बेटा खा लेबे समोसा रे बाजार में। इही करक पाँव परे के, अरे पाँव परना है तो चरण में झुका। अब तो धीरे धीरे एकदम पाँव परे के तरीका च ऊपर होत हे। कई झन कनिहा के पर देथे, पाँव परत बाद ये पाँव परे। मैं कहता हूँ अब कुछ दिन बाद सीधा डायरेक्ट मुड़ीच के पाँव परही अब। है नी, मुड़ीच के पाँव पर दे। प्रणाम करना है तो झुकना सीख। इसलिए झुकता वही है जिसमें जान होता है, अकड़े रहना तो खास मुर्दों की पहचान होता है, अकड़े रहना तो खास मुर्दों की पहचान होता है। झुकता है, उसी का काम बनता है। हाँ, लघुता से प्रभुता मिले, प्रभुता से प्रभु दूर, अउ चींटी शक्कर ले चली तो हाथी के सिर धूर। है नी? दाई मन हा रसोई रूम में डब्बा मन में शक्कर रखे रथो चाय बनाए बर। वो चांटी ह कहूँ डहन ले डब्बा में खुसर के शक्कर के सवाद ले डारथे, ले डारथे नहीं। नानचुन जगह मिलिस, चांटी खुसर गे, शक्कर के डब्बा म, शक्कर के आनंद ले लीस। लेकिन हाथी बड़े जान हे, गाड़ा रावन में धुर्रा चांटत हे वो। काबर? वो बड़े हे, इसलिए बड़ा हुआ सो क्या हुआ, जैसा पेड़ खजूर, और पंछी को छाया नहीं तो फल लागे अति दूर। इसलिए छोटे बन जा, लघुता से प्रभुता मिले, प्रभुता से प्रभु दूर, और चींटी शक्कर ले चली तो हाथ। छोटे बनने में ही आनंद है, छोटे बनबे भगवान मिल जाही। हाँ, छोटे बनोगे मुक्ति मिलेगा, छोटे बनोगे भक्ति मिलेगा। एक समय के बात हे, सपेरा आथे, सपेरा सांप देखइया दाई, अति बब्बा टुकनी मन में धरे रथे, एहू डहन ला, ओ कांवर में बोहरे तीन चार ठन टुकनी में बड़े बड़े सांप ला। अब बता, मैं कथों सांप ह जहरीला हे, जे सांप ला मनखे धरे रथे। अब बता, ओ सांप ह जहरीला हे त मनखे जहरीला हे? मनखे जादा जहरीला हे नहीं? सांप चाबही त बांच जबे, सांप ह चाब दिही ना, बांच जबे, सूजी पानी लगा के, बइगा घुमिया ल फुंकवा के। अउ मनखे ल मनखे चाब दिही ना, नी बांचत हे। मनखे जादा जहर वाले होथे, है नी? तो ओ सपेरा ह सांप ल ओ टुकनी में रखे रहय। अब ओकर बर भोजन पानी देबे तभे तो जीही, अब भोजन पानी नहीं देबे त कइसे जी जाही? त एक आध ठन मुसवा उसवा लाय, अब बोल दे दे, वो खा डरे उही म जिए। हाँ, ओ सपेरा ह बड़े बड़े सांप मन ल टुकनी में रखय, गली गली जावय, ओ सांप ल देखावय, दू पइसा मिले तिही म जीवय ओ ह। एक दिन एक ठन मुसवा ल ओ टुकनी म कर दिस, जेन में सांप रखथे तेमा। त ओ मुसवा ल, कई ठन मुसवा ल सांप ह रोज दिन खाय रहय। ओ दिन कथे सांप ह, "अरे मुसवा, तोर असन असन कतनो मुसवा ल खाहों यार, लेकिन आज से मैं तोर हाथ जोड़त भइया, तोला नी खाओं।" अब मुसवा डर्रात रहय, कई झन मुसवा ल खात हे, महूं ल खाबे तोर का ठिकाना। सांप कथे, "भइया मुसवा, मैं तोर से हाथ जोड़त हों भाई, तोर असन कतनो मुसवा खाहों, लेकिन नी खाओं भाई तोला, मैं तोर से हाथ जोड़त हों। एक काम करतेन का, ते ह ना, भले ते कुछु कर, लेकिन जे काम ल ते करबे, ओला मैं नी करन सकों, अउ मैं काम करहूं, तेला ते नी करन सकस।" त ओतिक बड़ सांप ह मुसवा ल हाथ जोड़िस। अब मुसवा ल कथे, "भइया मुसवा, एक काम करबे, रात में ना, ए जो टुकनी म दूनों झन धंधा हन, तो टुकनी ल ते अइसे छेदा कर, ओ छेदा ले तहूं निकल जा, अउ उही छेदा ले महूं निकल जाऊं।" मुसवा कथे, "देख भाई, मैं छेदा करे बर करहूं टुकनी ल, पर धोखा झन देबे, मैं टुकनी ल छेदा करहूं, खब ले मोल खाबे झन।" "नइ खाओं भाई रे, मैं तोर से हाथ जोड़त हों भइया, प्रार्थना करत हों यार, बस ओ टुकनी में छेद बना देते हैं।" रात भर अब सपेरा तो अपन रूम में सो गय, सांप के टुकनी माड़े हे अपन परछी में, बस वो रात भर टुकनी ला मुसवा ह चाप चाप के, चाप चाप के अतेक बड़ पूरा छेद कर दे। अउ ओसो ले मुसवा भी निकल गे अउ मुसवा के संग संग वो सांप घलो निकल गे, दोनों मुक्त पा गे। जब सबेरे जब होथे, सपेरा देखथे तो सांप के टुकनी खाली। कहने का मतलब, सांप ह छोटे बनिस, मुसवा ल हाथ जोड़िस, प्रणाम करिस, तब ओह वो कैद से मुक्त पा गया, आजाद हो गया। इसलिए जीवन में अगर मुक्ति पाना है, जीवन में भक्ति पाना है, जीवन में राम को पाना है, तो अपने आप को छोटा करना होगा, अपने आप को समर्पण करना होगा, तब वो राम कहूँ दर्शन मिलेंगे, वो राम मिलेंगे। लघुता से प्रभुता मिले, प्रभुता से प्रभु दूर, और चींटी शक्कर ले चली तो हाथी के सिर धूर, हाथी के सिर धूर। जीवन में प्रेम होना जरूरी है दाई। अब प्रेम छोटे बनबे तभे मिलही। पहिली कहे न, प्रेम न बाड़ी उपजे, प्रेम न हाट बिकाय, राजा परजा जो रुचे तो शीश दे ले जाय। अगर प्रेम पाना है तो समर्पण करना होगा, वहां पर अपने आप को झुकाना होगा और झुकने से ही प्रेम होता है। पुनि पुनि मुनिगन दुहु भाई न बंदे, अभिमत आशीष पाई आनंदे। आनंद है, अब आशीष में ही आनंद है। कथे ना, जो बात दवा से ना होती, वो बात दुआ से होती है। जो बात दवा से ना बनती, वो बात दुआ से होती है। और मुर्शिद कामिल मिलते हैं तो बात खुदा से होती है, और मुर्शिद कामिल मिलते हैं तो बात खुदा से हो। उस खुदा से बात करना है तो किसी गुरु के सानिध्य जाना होगा, भगवान से प्रेम करना होगा, और प्रेम में वो शक्ति है तो भगवान को भी धरती पे ला सकती है। यही प्रेम है। और वो प्रेम के कारण आज भगवान नारायण निराकार नर लीला करे बर धरती में आना पड़ गे। अगुन अरूप अलख अज जोई और भगति प्रेम वश सगुन सो होही। भक्ति में वो शक्ति है कि प्रेम में वो शक्ति है कि भगवान को निराकार से साकार में ला देता है, नारायण को नर बना देता है। ये प्रेम की शक्ति है और प्रेम ही भक्ति है और प्रेम ही ईश्वर है। ईश्वर कहीं ढूंढने की जरूरत नहीं, ईश्वर पाना है तो जीवन में प्रेम पैदा करना होगा और प्रेम ही ईश्वर है। Love is God। जिस प्रेम की हम बात करते हैं, सांसारिक प्रेम ना, ये सांसारिक प्रेम नहीं। संसार की प्रेम में आसक्ति है, लेकिन भगवान की प्रेम में भक्ति है। बस दिशा बदलना है। देखो, दिशा बदलो। तुलसीदास कतेक प्रेमी रिहिस, लेकिन प्रेम अंतर रिहिस कि रत्नावली के प्रति पागल रिहिस ओह, है नी? अतेक प्रेम, एक रात नी बिता सकिस रत्नावली बिना, है नी? पहली पहली तीजा रिहिस, चल दिस तीजा। तुलसीदास ल पता चलिस अपन भाई संग तीजा चल दिस। रत्नावली के प्रेम तुलसीदास ल पागल करिस। अउ रत्नावली बिना बताए तुलसीदास चल दिस तो बस भादो के महीना घड़घड़ घड़घड़ पानी बरसा बरसे, लेकिन बात बाबा तुलसी ते नारी के मया में इतना दीवाना, इतना पागल हो गे। भादो के महीना रात रहे अंधियार, नारी के मया में फंस के तुलसी जावत हे ससुरार। रेंगत रेंगत पहुंचिस नदिया म, कनिहा भर पानी म उतर गे, अउ मरहा मुर्दा ल डोंगा समझ के तुलसीदास चढ़ गे। गिरत हपटत पहुंचिस ससुरार के गली म, खड़े खड़े मन म सोचे कइसे चढ़ंव अटारी म। उही मेर बड़े जान सांप ओरमे रहे, तेला तुलसीदास डोरी समझ के रत्नावली के महल में चल दिस। रत्नावली देखिस, पागल, आधा रात को आगे से हे कि लाज न लागत आपको, लाज न लागत आपको, दौड़े आयो पास। अउ धिक धिक अइसन प्रेम को, का कहों मैं नाथ। अस्थि चर्म मम देह में, अस्थि चर्म मम देह में, तामें ऐसे प्रेत, ऐसे प्रेत श्री राम में होत न तौ भेद। कहे बाबा, तोर प्रेम बहुत बढ़िया हे। ए हाड़ मांस के शरीर में जतना प्रेम लगा हस ना, एकर ले आधा प्रेम कहूँ राम में लगा देबे, तो तोर जिंदगी तर जही किहिस। हाँ, बाबा तुलसी ला रत्नावली के गोली हे, रत्नावली के बोली बाबा तुलसी के छाती में गोली बरोबर लगिस अउ रत्नावली छोड़ के निकल गे बाबा तुलसी। बोले, कहाँ? कर चित्रकूट के घाट में, जेन चित्रकूट में आज भगवान राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, जनक अयोध्यावासी से मिलन होथे, इही चित्रकूट में आज बाबा तुलसी जो हे, अरे चित्रकूट के घाट में आज भई संतन की भीड़, तुलसीदास चंदन घिसे अउ तिलक लेत रघुवीर, सियावर रामचंद्र की जय। ओ बाबा तुलसी ला इही चित्रकूट घाट में रामलला के दर्शन होगे। ओ रत्नावली ये त्रेता युग के दाई, जेन बाबा तुलसी हा चाम डहन जावत रहिस ना, तेला राम के चरण में ढकेल दिस। रत्नावली ये नारी शक्ति हे। आज भी घरों घर रत्नावली हे, घरों घर रत्नावली हे, हमरो मन कर रत्नावली हे। लेकिन आज के रत्नावली मन ना राम डहन जावत रहिबे तेला चेचकार के काम डहन ढकेलथे। रात दिन तो रामायण हे ना, उहाँ जात हस, उहाँ जात हस, इहाँ गहूँ चना बोआ हे, धान वान बोआ हे, तोला नी दिखत हे, चल काम डहन चल कथे, चल काम डहन सोच बाय। ए आज के रत्नावली हे, है नी? हाँ, अब अइसने अभी देख, अभी ये पहली मंच बइठे हे न दाई, दू ठी अउ बाँचे हे, समय जादा मत लूहू ददा। अउ वो जाए लगही हमन ला, करीब करीब हमर समय हे तो 2.5 घंटा, ये 2.25 घंटा होगे पूरा, है नी? अब एकर बाद दू मंच बाँचे हे, 2:30 बजे, 3 बजे रात को कहूँ पहुँचबो, अइसे आवाज लगाबो घर डहन जाके, पुष्पा, ए पुष्पा, अइसे घुसिया जथे दाई, रात दिन एकर आगी लगाओ, रामायण में जाथे, जा रे टूरी टूरा हो, कपाट ला निकाल दे अइसे के। ले दे, कपाट भर निकलही, न जठना जठे रहय, न एक लोटा पानी माड़े रहय, कहीं नहीं रहय, तिही जठा, तिही अउ तिही सूत। अउ होत बिहन्ने काली अउ जाना हे, फेर नहाए खोरे जब बंगाली ल पहिनत देखही ना, ओकर एड़ी के रिस तरुआ म चढ़ जथे। आज के रत्नावली देख, खरतरिहा रामायण पढ़े ल जात हे, होशियार असन हे। हाँ, किथे घर में काम बूता पड़े, कहाँ रामायण पढ़े ल जाबे? राम कथा म पेट नी भरे, कमाबे तब तो खाबे, दू चार पइसा होही त कहीं चीज ल चढ़ाबे। मोर बात ला मान जा गोलू के पापा, नहीं तो बाद में पछताबे, नहीं तो बाद में पछताबे, नहीं तो बाद में पछताबे। ए आज के रत्नावली हरे दाई, धन हे ओ रत्नावली माँ, जेन बाबा तुलसी ला चाम डहन जावत रहिस, तेन ला राम के चरण में लगा दिस, ओ बाबा तुलसीदास हे। एकर सेती मैं कहूँ, दुनिया में नारी महान होथे दाई, आप मन तो महान हो, आप मन के कृपा से ही हम डोंगरगढ़ चिद्दो ले चल के अतिक दूर आए हन अउ राम कथा रूपी गंगा में डुबकी लगाए के सुंदर अवसर पाए हवन। धनभागी हन आपो मन, धनभागी हो आपो मन, अउ धनभागी हन हमू मन, जेन अइसन मानस गंगा की अविरल धारा में डुबकी लगाए के कलिकाल के भाग दौड़ के जीवन ल कुछ विराम देके आप और हम सब मानस गंगा में डुबकी लगाए हन। आवव भजन के संग, और संभवतः हमर समय पूरा हो चुकिस हे, अउ विदा चाहबो, काबर दू मंच अभी अउ बाँचे हे दाई, दू मंच अउ। रात पहाही, बिहने होही हमन ला जावत ले। तो आइए, भजन के संग आप मन के बीच यात्रा करबो। बोली राजा रामचंद्र की जय हो। हरि ओम श्री राधे। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। लाल दे लाली लसै, अर धरे लाल लंगोट। बज्र देहे दानव दलन, जय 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 कपीस। प्रेम से बोलिए हनुमंत ललाट की जय। चोला माटी के हे राम, येकर का भरोसा। चोला माटी के हे राम। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। चोला माटी के हे राम, येकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, येकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, येकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, येकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी, चोला माटी के हे राम। येकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। भव से पार लगे बर हे ता हरि के नाम सुमर ले गा संगी, हरि के नाम सुमर ले। भव से पार लगे बर हे ता हरि के नाम सुमर ले गा संगी, हरि के नाम सुमर ले। भव से पार लगे बर हे ता हरि के नाम सुमर ले गा संगी, हरि के नाम सुमर ले जी। भव से पार लगे बर हे ता हरि के नाम सुमर ले गा संगी, हरि के नाम सुमर ले। ये दुनिया मा आके पगला जीवन मुक्ति कर ले, चोला माटी के हे राम। एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। एकर का भरोसा, चोला माटी के हे हो। प्रेम से बोले भरत प्रिय रामचंद्र की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। एक भजन के पश्चात में आप मन ला छोड़बो। एक बहुत सुंदर अउ एक भजन गा दो, ओकर बाद में आप मन के विदाई समारोह होही। बोलो राजा रामचंद्र की जय। बहुत सुंदर भजन अभी आप लोगों ने पेश किया, लोग सुन करके आपके भजन को गदगद हो गए। ऐसे ही एक और भजन। हरि ओम श्री राधे, श्री राधे। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं, थिराबे कहाँ रे। पंछी उड़थे करथे बिरसा धरती माता के पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं, थिराबे गा। प्रेम से बोले छत्तीसगढ़ महतारी की जय हो। संगवारी, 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 संगवारी रे। धरती हमर महतारी। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय हो। संगवारी, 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 संगवारी रे। धरती हमर महतारी, हे माटी हमर महतारी। संगवारी, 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 संगवारी रे। धरती हमर महतारी, हे माटी हमर महतारी। ये धरती मा जनम धरे हे राजा हरिचंद दानी गा। राजा हरिचंद दानी गा भैया, राजा हरिचंद दानी गा। सत्य के कारण अर्पण कर दिस अपन ये जिंदगानी गा। अपन ये जिंदगानी गा भैया, अपन ये जिंदगानी गा। ये धरती मा जनम धरे हे राजा हरिचंद दानी गा। राजा हरिचंद दानी गा भैया, राजा हरिचंद दानी गा। सत्य के कारण अर्पण कर दिस अपन ये जिंदगानी गा। अपन ये जिंदगानी गा भैया, अपन ये जिंदगानी गा। संगवारी, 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 संगवारी रे। प्रेम से बोले छत्तीसगढ़ महतारी की जय हो। धरती हमर महतारी, हे राम, माटी हमर महतारी। संगवारी, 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 संगवारी रे। धरती हमर महतारी, माटी हमर महतारी। वो शहीद के जन्मभूमि ये माटी सोना खान गा। माटी सोना खान गा भैया, माटी सोना खान। हाँसत हाँसत फांसी म चढ़ के प्रिया होगे बलिदान गा। प्रिया होगे बलिदान गा भैया, प्रिया होगे बलिदान गा। वो शहीद के जन्मभूमि ये माटी सोना खान गा। माटी सोना खान गा भैया, माटी सोना खान गा। हाँसत हाँसत फांसी म चढ़ के प्रिया होगे बलिदान गा। प्रिया होगे बलिदान गा भैया, प्रिया होगे बलिदान गा। संगवारी, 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 संगवारी रे। प्रेम से बोले छत्तीसगढ़ महतारी की जय हो। प्रेम से बोले छत्तीसगढ़ महतारी की जय। प्रेम से बोले भरत प्रिय रामचंद्र की जय। बोलो राधे राधे। राधे राधे।